विहारिकणिकेन्द्रो शाक्यसिंह मुनीन्द्रो परिमितसुरसंघैः सेव्यमानो जनौघैः। कुवलयदलनेत्र लक्षणैर्युक्तगात्र सम्भवहिततस्थ सर्वलोके हितस्थ। ये देवा सन्ति मेरौ वज्रकमकमले मण्डले ये च यक्षाः पाताले ये भुजङ्गा फणमणिकिरणैर्ध्वस्त सर्वान्धकारा। कैलासे स्त्रीविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधरेन्द्रा त्रयमोक्षद्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता श्रोतुकामा असुरसुरगणा सिद्धगन्धर्वनागा। यक्षेन्द्रा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा। पूजा पञ्चोपचारेण त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं तं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानसूत्रोत्तमम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमः। न्हापां श्री स्वयम्भू गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनाकनातःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अहमित्थं नामा यावज्जं बुद्धं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जं धर्मं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जं संघं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जं प्राणातिपात वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जं कामेसु मिथ्याचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जं मृषावाद वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जं सुरामेरय मद्यप्रमादस्थानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। भगवान बुद्ध धर्म संघया शरण वंसे स्वयम्भू भगवान, हारती माता, महामञ्जुश्री गुरुपिं, गुरुपिं स्यनातःपिं, कनातःपिं सकसिं गुरुपिन्त वन्दना यासें, नमस्कार यासें, भगवानपिनि आशीर्वाद कासें थौं झी भगवान बुद्धयागु गुंला धर्मया बाखनय् दुहां वने। थौं गुंला सप्तमी। आः थौं भगवान बुद्धयागु रत्नध्वज धकाः नां जुयाच्वंगुया बाखं वल। एकचित्त यानाः न्यनादिसँ रत्नध्वजया बाखं। भगवान बुद्धं कना बिज्यानाच्वंगु थ्व रत्नध्वजया बाखं नं तसकं न्ह्यइपुसे यइपुसे झीत ज्ञानवर्धक खः, ज्ञान कना बिज्याःगु खः, झीत धर्म कना बिज्याःगु खः। थज्याःगु हे धर्म श्रवण यानाः झीसं व हे धर्म श्रवण धाःगु धर्मं म्वःल्हुइगु धाःगु। धर्मया ज्ञानया खँ न्यनाः म्वःल्हुइगु धाःगु। धर्म श्रवण यानाः धर्मं हे म्वःल्हुइगु, होला। धर्मया व ज्ञान व पुण्यं झीसं म्वःल्हुयाः झीगु शरीर सम्पूर्ण झीके दुने च्वनाच्वंगु राग, द्वेष, क्लेश, मोह दक्व चिज नि म्वाः चुइका छ्वयेगु, मला। अले चुइका झी शरीर सम्पूर्ण आत्मा शुद्धान्तं शुद्ध जुइगु धाः। झी दक्व हे शुद्ध जुइगु धाः। थयो धर्मश्रवण याये धाः अयो। अकिं धर्मश्रवण यायेमाल, न्हाय्पनं निपा नं न्यनाः दुने च्वंम्ह द्यः, झीके दुने च्वनाच्वंम्ह द्यः, झीके च्वनाच्वंगु, दुने च्वनाच्वंगु व द्यःयात शुद्ध यायेमाल, व आत्मायात, व चित्तयात शुद्ध यायेमाल। अय्‌नं शुद्ध यायेगु थ्व धर्मश्रवण यानाः शुद्ध यायेगु खः। अले अय्‌गु छकः जक म्वःल्हुयां ला झी न्हिन्हि म्वःल्हुइमाःपिं, निन्हि स्वन्हि छकः म्वःल्हुइपिं, मखु ला, म्वःल्हुयाच्वने धायेवं शुद्ध ज्या वइगु, मखु ला, न्हिन्हि म्वःल्हुइ। अझ न्हिन्हि हे म्वःल्हुइ फःसा, थयो ज्ञानयो खँ न्यने फःसा, स्वये फःसा, ब्वने फःसा, झन शुद्ध ज्या वइ। ध्यानय् च्वने फःसा, गुलि गुलि च्वने फत, उलि उलि शुद्ध ज्या वइ। गुलि गुलि नियमय् च्वने फत, उलि उलि शुद्ध ज्या। अले अय्‌जुया झीगु सम्पूर्ण शरीरयात शुद्ध नियमय् पालन यायेत, नियम मत यायेत झीत पहिला न्हापां न्ह्यागु ज्या यायेमाःसां का म्वःल्हु, का लुसि चा, कसं चा धकाः चाकेगु, मला। दुने ला गय् चिज दु झीके, मला, मलमूत्र दयाच्वंगु। अय् मलमूत्र गनं वइगु? झीसं नइच्वंगु खानां वइगु। झीसं नइच्वंगु खाना, झीसं नइच्वंगु खाना, व खाना क्वहां वन, मला। झीके दुने, उलय् दुने शरीर बिस्तारं चिपु आन्द्रा ज्या, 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 ज्या क्वहां वनाः झीगु तपु आन्द्राय् लावनी, मला। तपु आन्द्राय् लाइबलय् अन छु वइ? पित्त क्वहां वइ। अले व पित्त टक्क तेजाब थें जुइ, क्वहां वइ, लाइ, बिस्तारं नायुवनी। बिस्तारं नायुवंसाथं अनं क्वहां वनी, अले छानय् ज्या वइ का, हला, क्वहां वनी। झोल दक्व किडनी छानय् ज्या हइ, झोल। किडनी छानय् ज्या, व छानय् जूगु झोल तइसे च्वंगु हित च्वहि धाइ। च्वहि सफागु हि झीगु अंपिलय् लाइ। अंपिलय् लानाः सेंय् लाइ। सें नं छानय् यानाः ह्याउँसे च्वनाः पिहां वइ। पहिला हि च्वहि धाःगु त्वइसे च्वं मखु ला, मस्वइ ला, मेयु हि गय् च्वं, च्वहि धाल त्वइसे। तइसे च्वंगु हि वयाः अंपि ह्याउँसे च्वनी। मखं ला मेयु अंपित। ह्याउँसे च्वंगुलिं छानय् ज्या ल्वाय् वयाः सें लानाः सें नं छानय् ज्या सरर थाहां वइ। झीसं सासः ल्हाःगु सासः नं पम्प यानाः थनाया थाहां वइ। फोक्सो नं घ्वानय् हिं नं सरर वनाः छ्वइगु मुति ल्हाः वइ, मुति हानय् ज्या वइ। अय्‌गु सफा ज्याच्वंगु व अक्सिजन ल्वाक ज्याःगु हि, हला, अक्सिजन दइका व फोक्सय् नं दुहां वनाः पिहां वये नां। अक्सिजन धाःगु फोक्सय् नं पिहां वये, मला, सासः ल्हाःगुलिं सासः छानय् याइगु। उकिं सासः छानय् यानाः दुहां वनाः मुति हानय् जुइ। मुति लाय् व अक्सिजन धाःगु झीसं सासः लानाच्वंगु प्राणवायु व ह्याउँसे च्वंगु हि निगुलिं अन लानाः अले अनं चाहिँ नि झीगु मुतु नं हानय् ज्या पिहां वइ। निपु नसां नं अन ह्वतं स्वात्त पिहां वइ, छत्तु वं पम्प याइ। मेसिन चले जुइका, हला। मेसिन घरय् लः चले याये थें मेसिन घरय् ढ्याप, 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 ढ्याप संक मिजंलय् अनं छत्तु छाबे याना वइबलय् व ला सारा सारा सम्पूर्ण अंगय् वनी। अले अय् हि गय् च्वनी ले धायेबलय् वाउँसे ह्याउँसे च्वनी। पहिला ह्याउँसे च्वंगु व नसा, व अक्सिजन ल्वाक ज्याःगु हि ह्याउँसे च्वंगु थुखे पार्टं क्वहां वइ। अले डाक्टरतय्‌सं हि काइ मखु ला झीके। डाक्टरतय्‌सं हि काइबलय् थुखें काइ। मला, ट्याक्क चिनाः स्वात काइले ह्याउँसे च्वंगु हि अक्सिजनलय्। छु दु, रोग छु जुल थन, सम्पूर्ण अंगं चाःहिला वइ। व हि गय् च्वं ला? अय् हि सरर वनाः चाःहिला, सारा नसा नसाय् दुहां वनाः चाःहिला वनाः हानं मुतुइ दुहां वनी। थन झीगु छ्यनय्, थन झीगु छ्यनय् नसाय् थन मगजय् लानाः ठ्याक्क झीत थन छु जुयाच्वंगु ले मगजं थाहा पाये ज्यू, उकिं यानाः हिं यानाः थाहा पाये ज्यू। का थन स्यात, थन थथे जुल, अन अथे जुल, अन अथे जुल। अय्‌जुया नसा नं ह्याउँगु नसा व वांगु नसा दु। व वांगु नसां फुक्क सम्पूर्ण थुइकाइगु, सीकाइगु, थन छु छु जुयाच्वन, थन स्यात, थन मस्यात, थन थुकिं अले झीगु थुकिपति नं डाक्टरतय्‌सं छु याइ, इन्जेक्सन बी, इन्जेक्सन बीबलय् ठ्याक्क मला थ्व पार्टं ग्लुकोज दुसे माःसां थ्व पार्टं चाःहिला थन स्वारर दुहां वनी। अले दुहां वनाः अय् वयाः दक्व थाहा पाये जुइ। अले अन दुने जूगु छानय् याःगु झीसं नगु ला, छानय् याःगु बाकि दनि वं ला कः कः जूगु दु ला, खि जुयाः पिहां वइगु चःत। तर ला फोहर ला दु। छानय् जूगुलिं व फोहर छानय् जूगुलिं बाकि दनि व फुक्क सँ जुयाः पिहां वइ थाय् थासं नं। फोहरत दुगु अन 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 पिहां वइ, सँ जुयाः पिहां वइ। उलिमछि छानय् जुयाः पिहां वने धुंकाः नं बाकि दइच्वनी, व बाकि दइच्वनी फुक्क सँ, सँ नं फोहर जुल मखु ला। चःति जुयाः पिहां वइ पहिला सुरुइ, चःति जुयाः पिहां वइत सइ, फोहर चःति जुयाः पिहां वये मफुसा सँ जुयाः कडा जुयाः, व ला सिक्क कडा जुइ, अले अय् कडा जुयाः सँ जुयाः पिहां वइ। अय्‌जुयाः सँ नं चायेमाः। लुसि जुयाः पिहां वइ, लुसि नं चायेमाः। झीसं छुं न छुं चिज झी नियमय् च्वनेत, व्रत च्वनेत या छुं तःधंगु कार्य यायेत लुसि चायेमाः, लुसि ध्यनेमाः, सँ चायेमाः, हला। अय्‌के कारणं यानाः यायेमाः, शुद्ध यायेमाल। अय् दक्व हे शुद्ध। अझ अय् शुद्ध झी ला व ला काया शुद्ध का, दुने च्वंगु द्यः हे शुद्ध यायेमाल। दुने च्वंगु द्यः हे शुद्ध यानाः झीसं दुने च्वंगु द्यःयात एकचित्त यानाः भगवानप्रति प्रति झीगु ज्या सुरु यायेगु। धर्मया कार्य, छुकिया कार्य यायेगु खः। व उद्देश्य पूरा यायेत, नियम पूरा यायेत। अले अय् शुद्ध यायेगु। पहिला शरीर शुद्ध यायेत, म्वःमि ल्हुयाः लुसि लासि यानाः, हला। अले झीगु वचन शुद्ध यायेमाल, झीगु म्हुतु नं शुद्ध यायेमाल, म्वाःला। म्हुतुं धर्मकर्म यायेबलय्, छुं अथे यायेबलय् झीसं बांमलाःगु, म्वाःमदुगु खँ ल्हाये जिल ला, अकिं शरीर शुद्ध, काय शुद्ध, लः बियागु जुइ, मखु ला छिमित? अले काय शुद्ध, अले वाक शुद्ध धकाः वचनया शुद्ध, वचन धयागु ताय् जक दु, खने मदु का। काय धाःगु ला शरीर खने दु का, वचन धाःगु ला खने मदु। मिखां ला प्याये मजू, तर छु ला उके माध्यमं तानाच्वंगु दु, न्हाय्पनं तानाच्वंगु दु, वाक। वयात नं शुद्ध या। चित्त धाःगु ला झन गन थाय् दु, गय् गथे खने मदु, छुं हे मदु। फाया स्वःसा हि जक दइच्वनी, ला जक दइच्वनी, क्वँय् जक दइच्वनी, ग्व चित्त? गन दु चित्त? माला स्वःसा दइ मखु, तर चित्त चाहिँ पक्का दु दुने। मन पक्का दु। मन दु नि। माला स्वःसा मनय् छु दु? मुटु दु, मुटुइ हि दु, क्वँय् दु, ला दु, छेंगू सारा दइच्वनी, तर मदु। अय् सुनां हे मखुनि, सुनां हे मस्यूगु द्यः नं सी मखु। चित्त दु, मन दु। मनं खँ ल्हां खँ ल्हां अय् चाहिँ नि सीके फइ मखु। द्यः नं मसी यः का, मला द्यःयात छु धाये। अय् सुनां हे मस्यूगु, अय् मन सुनां खंके मफइगु। अय् मनं मनं द्यः नाप खँ ल्हायेमाःगु। सुनानं मखंगु चिजं खँ ल्हायेमाःगु। सुनानं मखंगु चिजयात शुद्ध यायेमाःगु। व हे चित्तयात शुद्ध याये धकाः स्वयाच्वं झीसं। व हे चित्तयात एकचित्त याये धकाः स्वयाच्वं। व हे चित्तयात दक्व या धायेवं फुक्क ज्या यानाच्वंम्ह व हे। अले अय् शुद्ध याये माल। आः थौं झीसं शुद्ध यायेत श्रवण यायेमाः, वयात न्यनाः शुद्ध यानाः श्रवण यानाः उ खः। धर्म खँ न्यनाः, ज्ञानया खँ न्यनाः भगवान बुद्धपिसं बियातःगु थ्व न्यनाः शुद्ध यायेत आः थौं झी रत्नध्वज धाःगु बाखं न्यनेत्यनागु जुल। थ्व बाखनय् दुहां वने एकचित्त यानाः न्यनादिसँ। ओं नमो रत्नत्रयाय, ओं नमो श्री मर्यादावलोकितेश्वराय। थनंलि हाकनं बिन्ति याये, गथे धालसा परापूर्वकालसं गन्धवतीया नाम नगर छगुलि दयावच्वन। थ्व नगरसं 500 धाया न्यासलं भिक्षु मात्रसेनं लितकाव थुगुल गन्धिवती धाया नगरसं सभा जुया बिज्यात। थुगु नगरसं गथे थें धालसा 54 योजन भूमिनं क्यनावच्वन। हनं अति मनोरम जुयावच्वन। हनं देवकन्या समान जुयाच्वंपिं मिसात असंख्य जन्म जुयावच्वन। हनं चतुर्वर्ग चतुर्वेद पारंगत जुयाच्वन। ब्राह्मणपनि अधिक वास यानाच्वन दु। हनं नाना प्रकारया स्वान संयुक्त जुयावच्वन। थथिंनगु गन्धवती नगरया राजा चन्द्रकान्ता थ्वया कलात चन्द्रावती रानी सहित नं परम आनन्दं च्वनाच्वन जुल। थ्वम्ह राजा जुइ गथिनं धालसा महाकरुणात्मा जुयाच्वनाम्ह, हनं प्रजागणपनि सकलसिनं एक पुत्र पालन यानाव थें पालन यानाव बिज्याकम्ह, हनं राजा मध्येसं सकल राजापनिसेनं मान्य यातका तःम्ह, राग धया पदार्थ भति नापं मदयाच्वनाम्ह थथिंम्ह राजा जुयासानं गन्धवती नगरया स्वामी जुयाच्वन। गथिंम्ह अवसरसं छलपोलसेनं शिष्यगणपनिसेनं आज्ञा दय्कल, भो शिष्यगणपनि, धर्मरित धाया नाम बोधिसत्वनं दय्का तयागु चैत्य छगोल जीर्ण जुयाच्वनाव स्यनाच्वन। आव छपनि सकलें वनाव ल्ह्वनाव वायो, थ्व चैत्य थथेनं तये मत्यो धकं श्री भगवानं आज्ञा दय्कूगु न्यनाव शिष्यगण सकलपनिसेनं बिन्ति यात। न्हापा न्हापा भगवान बुद्ध उगु बखतय् गन्धवती धइगु नगरय् अन वसपोल 500म्ह भिक्षु धकाः धाः, 500पिं भिक्षु, 500 भिक्षु अरहत जुयाच्वंपिं, थज्याःपिं भिक्षुपिं, ततःधंपिं महास्थविर जुयाच्वंपिं, थज्याःपिं भिक्षुपिं, अरहत जुयाच्वंपिं भिक्षुपिं, थज्याःपिं 500म्ह भिक्षु ज्वनाः व अन गन्धवती नगरय् च्वनाः वसपोल भगवान बुद्धं धर्मया खँ कने धकाः चाःहिला अन जूगु जुल। अले व गन्धवती नगर धकाः धाःगु तसकं बांलानाच्वंच्वंगु, तसकं तःधं धकाः धाः, 74 योजन भूमि क्यनाच्वंच्वंगु दु। तसकं बांबांलाःपिं मिसात नं अन यक्व बास यानाच्वंपिं, बांबांलाःपिं मिसात, महाजनपिं, अप्सरा समान जुयाच्वंपिं मिसात नं यक्व बांबांलाःपिं मिसात नं दु धकाः धाः। अले चतुर्वेद सयाच्वंच्वंपिं ब्राह्मणपिं नं यक्व हे बास यानाच्वंच्वंगु दु। चतुर्वेद धयो सिल मखु ला? प्यंगू वेद दइ तिनि, वेद धयो मखु ला? चतुर्वेद, थ्व चतुर्वेद नं सःपिं ब्राह्मणपिं नं यक्व बास यानाच्वंगु दु। व गन्धवती नगरय् चन्द्रवती, चन्द्रकान्ता धकाः धाइम्ह नां जुयाच्वंम्ह राजा, रानी चन्द्रवती धकाः धाइपिं जुयाः व राजा रानी नं तसकं बांलाःम्ह, धर्मय् यःम्ह, करुणा दुम्ह, थज्याःम्ह राजां व राज्य पालन यानाः शासन चले यानाच्वन। अय्‌थाय् व भगवान बुद्ध नं बिज्यानाः सकलसिया मान्य कयाः भगवान वसपोलं धर्मया खँ कनेत सुरु यानाच्वन। व राजाया राग धइगु भचा हे मरु, राग धइगु सिल मखु ला? राग धइगु भचा हे मरु। राग धइगु द माल, द माल धकाः धइगु। न्ह्यागुं माल जिक, मोह जुइगु का। राग यानाः माल, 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 द व हे माल। स्वां जूसां नं एक छकः, आहा, गुलि बांलाःगु स्वां, राग जुल व स्वांखे। मखु ला, मोह लगे जुल। अले व हे माल, माल, माल धाइ। म्हुतुइ साःगु नल कि साःगु हे जक माल। झीगु म्हुतुं मसाःगु याइ ला? झीगु म्हुतु गय् ला? म्हुतुइ साःगु माःगु राग का। झीगु म्हुतु साःगु हे माल, साःगु हे जक नये, साःगु हे मसाःगु ला, आ, म्ये, छ्या, मया थ्व नं नइ ला? मसाः धकाः झीसं, झीगु म्हुतु नं अय् राग। राग धइगु भचा हे भ्याः मरु। अले अय् रागत दइ, 32गू दइ का राग। गुरुजुपिनि पुजा यायेबलय् 32गू सिन्ता तयाः पुजा याइ, होम याइ। 32गू किसिमं राग दइ। काम राग, अले अग्नि राग, अय् धइगु फुक्कं यानाः 32गू राग दइ। अय् राग हे धइगु भुले जुइ मज्यू राग। छगुलिइ हे जक भुले जुइ। मखु ला? भगवानं धयाबिज्याःगु। बिख धइगु छु धकाः न्यंसा अप्वः जुइ धइगु हे बिख का। न्ह्यागुं अप्वः जुल कि बिख जुइ का। उकिं राग अप्वः जुइके मज्यू, राग अप्वः जुल कि व बिख लगे जुइ का। बिख धइगु हे अप्वः जुइगु का। तं नं मदय्कं मगाः, अप्वः जुल धायेवं बिख जुइ, तं वय्कं। नयेगु नं अप्वः नये मज्यू, भतिचा जक नःसा ठीक जुल, अप्वः नल कि उकिं बिख थें जुइ। न्ह्यागु चिज नं अप्वः ठीक ठीक मात्रा यायेमाल। अय् राग तसकं ग्यानाच्वं, अय् राग धइगु भ्याः भचा हे मदया च्वनाच्वंम्ह व जुजुं शासन चले यानाच्वन, अन भगवान बुद्ध नं कनाच्वनाच्वन। धर्महृद धकाः नां जुयाच्वंम्ह बोधिसत्व। वं छुया कारणं धाःसा प्रज्ञापारमिता दर्शन यायेगु लागि चैत्य छगः दय्‌का तयातःगु अन गन्धवतीं। अले व चैत्य स्यनाच्वन ला। व चैत्य स्यनाच्वंच्वंगु व चैत्य दय्‌की जीर्णोद्धार याः। जीर्ण यायेगु धइगु तसकं तःधं धकाः व भगवानं कना बिया। झी 72 सालय् तःभकचां गुलि जक चैत्यत स्यंकल, मला, गुलि जक मन्दिर स्यंकल, मठ मन्दिर स्यंकल, अयो बांबांलाःगु गुलि जक स्यंकल, आः तक हे दय्‌कां दय्‌के मफुनि। जीर्णोद्धार याये। थन स्वयम्भुइ ला धायेमाल धाःसा आः अप्वः यानाः दय्‌के सिधल धाःसां जिल का। मला, आः भचा गुरुजुपिनिगु छेँ भचा दय्‌के बाकी। थन लिक्कसं झी स्वयम्भू भगवानयागु चैत्यखय् चिरचिरबाला व नं दय्‌कल, हला। अनं लिक्कसं थन मंगलद्वार चैत्य धइगु बांलाक दय्‌कातःगु दु, हला। व नं दय्‌कूगु, व नं पूर्ण जुल। अनं वया क्वय् तग्वःगु चिबा द्यः दु। तग्वःगु चिबा दय्‌के सिधल। जिल। काका, आमु थन नि। आः तग्वःगु चिबा दय्‌के सिधल ग्व, थन नं मवः थें च्वं ग्व। थुके छु जुल स्व। ए, जिल, जिल का। जिल। जिल हला। क्वय् तग्वःगु चिबा खं ला छिमिसं थाहां वयेथाय्। व थाहां वयेथाय् च्वंगु चिबा द्यः नं दय्‌के सिधल। अनं च्वय्‌क वंसा मञ्जुश्रीलय्, मञ्जुश्रीयागु चैत्य नं स्यनाच्वंगु। व मञ्जुश्रीयागु चैत्य नं भतिभति अनं स्यनाच्वंगु मामसी गुरुथाय् व चैत्य नं दय्‌के सिधल। उखे यक्व वनाः गोपसागर चैत्य व नं दय्‌के सिधल। मला, तःभकचां नि जीर्णोद्धार याः धइ हो। थ्व महासमितिं दय्‌कूगु क्वय् समिति। फुक्क जीर्णोद्धार याःगु। दय्‌के सिधल। अयो दय्‌के जीर्णोद्धार यायेगु तःधं धकाः कनाच्वं भगवानं। स्यंगु स्वयाः नं, न्हूगु दय्‌के स्वयाः नं अझ जीर्णोद्धार यायेगु तसकं तःधं धकाः कनाच्वं। जीर्णोद्धार यात कि यक्व हे पुण्य लाइगु। जीर्णोद्धार यायेमाः, जीर्णोद्धार मयासें मज्यू, जीर्णोद्धार याये हे माः। अले जीर्णोद्धार यात धकाः धाल धाःसा यक्व हे पुण्य लाइ धकाः भगवान बुद्धं कनाः अमित दय्‌का हुँ धकाः धाल। अले भगवान बुद्धयात न्यनाच्वनाच्वंगु इमिसं। हे गुरु, हे नाथ, धर्महृद नाम बोधिसत्व धयाम्ह गनया गुगुलि समयसं दय्‌कूगु थ्व चैत्य खः व थ्व चैत्य दय्‌कूया कारण छु खः व धकं बिन्ति याकूगु न्यनाः श्री शाक्य राजानं आज्ञा दय्‌कल, भो शिष्यगणपनि, छपनिसें नं न्यनेगु जुलसा जिं नं कने एकचित्त यानाः न्यँ। गथे धालसा परापूर्व कालसं धर्महृद बोधिसत्वनं जुलसां श्री प्रज्ञापारमिताया धयाम्ह परमेश्वर दर्शन लाये धकं थन वल। थ्व बेलस बोधिसत्वं प्रज्ञापारमिताया दर्शन याये मफयाव थुगु चैत्य दय्‌कल। थ्वते कारणसं छपनि वनाव थ्व जीर्णोद्धार याये जोग्य धया धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाः पुनर्वार बिन्ति यात, भो स्वामी, थुगु चैत्य दय्‌काः छुं नं पुण्य दइ व जीर्णोद्धार यानायागु गुगु पुण्य दु व खः धकं बिन्ति याना खनाव श्री भगवान आज्ञा दय्‌कल, भो भिक्षुगणपनि, छपसें नं गथे मसिया धर्माकर वनया नं गंगाया तीरसं च्वंगु चैत्यसं रत्न छाया जक मात्र नं चिन्तामणि रत्न लानाव उद्धार जुयावन मखु ला? थ्वतेया कारणसं ग्वम्ह मनुष्यनं चैत्य दय्‌के व अथवा जीर्णोद्धार याइ व थ्वपनिसं जा गुगु मनोवाञ्छा यात उगु पूर्ण जुयावनी व हनं सकल पापनं त्वःताव पुण्यशरीर जुयावइ व हनं पञ्च महापातक लातसां नं नाना रोग शान्त जुयावनीसा दक्व रोगनं त्वःतावनी। हनं निर्मल शरीर जुयाव राजत्व धाय्‌काव तःधंगु कुलसं जन्म जुयाव सुखभोग यानाव च्वने दइ व थुका धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव पुनर्वार बिन्ति यात, भो सर्वज्ञ, धन्य धन्य, आव जिपनिसें नं छलपोलया आज्ञा थें जीर्णोद्धार यात वने जुल। थ्वया विधि विधान गथे खः व थ्वया हे परिमाण जिपनिसें नं मसियानि, आज्ञा प्रसन्न जुसे बिज्यायेमाल धकं बिन्ति याकूगु वचन न्यनाव श्री भगवानं आज्ञा दय्‌कल, भो भिक्षुगणपनि, थ्वया परिमाण गथे धालसा न्हापा ग्वम्ह देव जुल, वम्हया ध्यान यानाव होम कृपासन ज्याय् सम्पूर्ण यानाः व न्यास कलशं जीव न्यास तये व थनंलि तथा विधि थें सामग्री सकतां तालातकाः व अहोरात्र जगि यानाः प्रतिष्ठा याये। थुगु पुण्यनं तिनि मोक्ष गति लाये दइ व थुक धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव शिष्यगणपनि सकलसियानं मनसं हर्षमान यानाव थव आश्रम दनावनाव थुगु चैत्य जीर्णोद्धार यायेत वने धकं गमन यानावन। व चैत्य जीर्णोद्धार यायेगु धइगु तसकं तःधं, चैत्य दयेगु धइगु तसकं तःधं, अकिं चिबाद्यः दय्‌कीगु धा। चिबाद्यः दय्‌कीगु थें न्यागू तःधंगु छुं हे मदु, भगवानपिनिगु छेँ दय्‌कीगु धा। भगवानपिनिगु छेँ झी गथे खः, झीके दुने गथे गथे दु खः, अथे व चैत्यके नं दु। झीके आत्मा दुसा व चैत्यके नं आत्मा दु, झीके ल्हातुति मिखा दुसा व चैत्यके नं ल्हातुति मिखा दु। अथे धाये थें फुक्कं चिज उके सम्पूर्ण विराजमान जुयाच्वंगु दु। अय्‌या चैत्य दय्‌कीगु तसकं तःधं व चैत्य धर्महृत धकाः नां जुयाच्वंम्ह बोधिसत्व जुयाच्वंम्ह, वं बोधिसत्वं नं प्रज्ञापारमिताया दर्शन याये लागि वं दय्‌कूगु खः। प्रज्ञापारमिता दर्शन याये धकाः गन गन जुल व, हला? गुथाय् गुथाय् जुल, गन गन जुल, यक्व दुःख सिल का व धर्महृत बोधिसत्वं। त प्रज्ञापारमिता धाइम्ह सु? प्रज्ञापारमिता गय् यानाः दर्शन याये दइगु खः? प्रज्ञापारमिता धइगु ला वं न्यनातःगु दु। अले व न्यनातःगुलिं वं चा चा हिलाः वं स्वः जुल, माः जुल, दर्शन याये धाल, न्यं जुल। यक्व थासय् स्वः जुल। न्ह्यागु याःसां हे दर्शन याये मफु का। आः गय् याःसा दर्शन याये दइ ले सा प्रज्ञापारमिता? दर्शन याये लागि वं दय्‌के धकाः धयाः व दय्‌कूगु खः। अले तिनि उइत बिस्तारं फल प्राप्त जुल। प्रज्ञापारमिता धइगु ला भगवानया जननी खः। अय्‌जुयाः भगवानया जननी दर्शन याये माल। भगवानया जननी धइगु किताब हला, किताब प्रज्ञापारमिता, व किताब दर्शन याये धाःगु, व प्रत्यक्ष दर्शन याये धाःगु, प्रत्यक्ष धात्थेंगु दर्शन याये धाःगु। भगवान गन दु ले धाःबलय् व प्रज्ञापारमिता दु, व लेखनित उके किताब दु। मेमेगु देवदेवालय दनिगु हला, भगवानया अस्थि दर्शन याये, अस्थि दइ नि भगवान बुद्धपिनिगु अस्थि। अयो अस्थि दर्शन यायेगु गुलि पुण्य लाइगु जुया, व दर्शन याये, अस्थि धातु दर्शन याना ला? भगवानया अस्थि धातु दर्शन याये धकाः वैशाख पुन्हिबलय् आनन्दकी विहारय् दर्शन याका नि, वं लाइन लाइन दर्शन याये। पुण्य मलाइ ला? भगवान बुद्ध थें न्याम्हय्‌सिगु अस्थि धातु दर्शन याये धया। अस्थि धातु थ्व स्वयम्भू भगवानयाथाय् नं दु। सप्तबुद्धपिनिगु अस्थि धातु स्थापना यानातयागु दु, थुके दुने तयागु दु धाःबलय् थन परिक्रमा यानाः अन पुजा भावभक्ति यात कि ला तसकं पुण्य लाइ। अयो अस्थि धातु दर्शन यायेगुलिं तसकं पुण्य लाइगु, पुजा भावभक्ति यायेगु तसकं पुण्य लाइगु, पुण्य खाने लाइगु। वया स्वयां नं यक्व हे पुण्य लाइगु। प्रज्ञापारमिता पुजा यानाः प्रज्ञापारमिताया बारे स्वयाः यात धायेवं। अय्‌जुया प्रज्ञापारमिताया अयो पुण्य खाने जुयाच्वंगु धाः प्रज्ञापारमिता। अयो दर्शन याये लागि व धर्महृत बोधिसत्वं दय्‌कातःगु स्यनाः चैत्य जीर्णोद्धार यायेमाः खः धकाः स्यावल। पुण्य खाने दइगु, अय्‌सा जीर्णोद्धार ला याये हे माःगु खः, जीर्णोद्धार ला मयासें मज्यू, सुंक ला तइतये मजिल खः, स्यंका ला तइतये मजिल, आः जिं यावने का धकाः भिक्षुपिं उपासक उपासिका सुसु सकलें वनाः चैत्य जीर्णोद्धार यावं। अयो जीर्णोद्धारय् भाग जक काये माःसां नं झीत नं भाग्य जुइगु। स्यं च्वंथाय् गनं मन्दिर, मठ मन्दिर देगः दइसा सुनानं मनूतय्‌सं थः यानाब्यु का धकाः धाल, न्यः प्यंगः दां जि वनं का धकाः चन्दा तइ नि, मखु ला? उलि जक याये फःसां नं व उके भाग काःगु हे बराबर जुल, थम्हस्यां दय्‌का वंगु हे बराबर जुल नि, मखु ला? व नं तसकं तःधं। अले व चैत्य दय्‌काः गय् गय् याःगु विधि विधान गथे खः, गय् यानाः याःसा छिगु धकाः धाःसा नि वयात चैत्य न्यास लिकायेगु, हला, पहिले पुजा यानाः चैत्य न्यास लिकायेगु, न्यास लिकायाः बांलाक दय्‌केगु, विधि विधान अनुसारं पुजा यानाः दय्‌के धुन धायेवं, अले हानं उके चैत्य दुने न्यास लुइगु, हला, दय्‌के सिधय्‌काः न्यास लुयाः बांलाक पुजा यानाः प्रतिष्ठा कर्म यानाः जीव न्यास तयाः पुजा याइ। पलिस्था याये। पलिस्था याये मानि। अखुन्हु पलिस्था याये धकाः थन देगः निगः नं द्यःपिं दुने तयाः पलिस्था यायेत गुलि तःधंक निन्हु स्वन्हु प्यन्हु दय्। आः शान्तिपुरय् दुने नं शान्तिपुरय् दक्व छचाःखेलं पारद्यःपिं तयाः दक्व पुजापाजा याये सिधये धुंकल, दक्व याये सिधये धुंकल। आः छगू बाकि दनि अझ मन्दिर दय्‌केसिधःगु छगू चाहिँ तःधंगु पलिस्था पुजा सायद छगू यायेमानि धकाः यानाच्वना। आः व पलिस्था पुजा याइगु आः थ्व हे छुं महिना बाद या छुं दिन बाद गुंला हे लाइ ला, मला, व हे लाकाः याये धकाः धयाच्वनाच्वंगु दु का। थनंलि श्री भगवानया आज्ञा थें मालकु सामग्री ताःलाकाव छत्र ध्वज प्रताप चामल ब्वय्‌काव नाना वाद्य थानाव जथाविधि थें प्रतिष्ठा यानाव जीर्णोद्धार याये धुसेंलि श्री भगवानया थासय् वयाव बिन्ति यात। थ्व बेलस श्री भगवानं आज्ञा दय्‌कल, भो शिष्यगणपनि, आव छपनि उद्धार मजुइ धकं सन्देह याये मते, छाय्‌नं धालसा थ्व संसारसं जीर्ण उद्धार यायेगु पुजा महा तःधं थुका। गथे धालसा नाना प्रकारया दान पुण्य दयाव च्वंसां थ्वया दक्वस्यां महा उत्तम पुण्य लाये दइव च्वन। थथेनगु ज्या छपनिसेनं याना वये धुंकल धकाः धयाः न्यनाव सकलसेनं बिन्ति यात, भो सर्वज्ञनाथ, छलपोलया दयानं तःधं पुण्य याये पदार्थ लाये धुन। थुगु जीर्णोद्धार याना महात्म्य जिपनिसेनं न्यना मनानि। थ्वया प्रशंसा जिपनिस्त आज्ञा दसे बिज्यायेमाल धकं बिन्ति याकगु न्यनाव श्री भगवानं लोकहित याये कारणं थःगु तेज प्रकाश याना बिज्यात। थ्व बेलस रत्नध्वज तथागत विमानसं पलपलस त्वये थें प्रकाशमान जुयाव थ्व बेलस भिक्षुगणपनिसेनं बिन्ति यात, भो नाथ, थनिया दिनसं थुगु तेज गनं वल मसिया धकं बिन्ति याः खनाव शाक्यमुनि भगवानं आज्ञा दय्‌कल, भो शिष्यगणपनि, थुगु तेज वःगु जा रत्नध्वज राजाया विमानया तेज थुका धकं आज्ञा दय्‌कगु न्यनाव शिष्यगणपनि सकलस्यां आश्चर्य चायाव धाल, भो पासापनि, विमान मात्रया तेज थथे च्वन, थ्वम्ह राजाया तेज गथे च्वन खँय् धकं धाःगु न्यनाव श्री भगवानं आज्ञा दय्‌कल, भो शिष्यगणपनि, थ्वम्ह राजा थथेनं थन वइन धकं आज्ञा दय्‌कगु न्यनाव थ्व राजाया स्वयाच्वन। राजा वइगु स्वयाच्वन। सकलस्यां मनस हर्षमान यानाव च्वन बेलस धया थें थ्वम्ह राजानं सकलें थनं थ्यंकाः वल। श्री भगवानया चरण कमलसं भ्वकपुयाव एकान्तनं छखे तापाक च्वनाव च्वन। थ्वम्ह रत्नध्वज राजा जुइ गथिनम्ह धालसा 42ता लक्षणं संयुक्त जुयाव च्वनम्ह, हानं सुवर्णया थिन्यगु रूप जुयाव च्वन। श्री सूर्य उदय जुइ थें प्रकाशमान जुयाच्वंगु थथिंम्ह रत्नध्वज राजा खनाव श्री भगवानं मुसु मुसु न्हिलाव आज्ञा दय्‌कल, भो रत्नध्वज, छ छाय् थन वया धकं आज्ञा दय्‌कगु न्यनाव राजानं बिन्ति यात, हे सर्वज्ञ, मेवता कारणसं थन छलपोल थासय् वयागु मखु, धर्मया कथा न्यने धकं वया, आज्ञा प्रसन्न जुसे बिज्यायेमाल धकं बिन्ति याकगु न्यनाव श्री भगवानं आज्ञा दय्‌कल, भो राजन, राजनीतिया खँ कने एकचित्त यानाव न्यँ। गथे धालसा श्लोकं यथैव वृक्षं फलिनं सपुष्पं सरक्षेत्सौजे जनारसस्थम् आधारभूता निपेन्ते नयस्ते नित्यं भूपालस्य क्रू तेनैव संज्ञे। भो राजन, गथे धालसा सिसाफलया कारणसं सिमा लहिये, थ्वतेया कारणसं प्रजापालन यायेमाल। गथे धालसा सिमासं सःगु फल पकय् मजुइकन खाये मज्यू व थ्वथें न्याय नीतिं प्रजापालन यानाव च्वनेमाल। थ्वथें राजानं पाप याये मत्यः। गथे धालसा जथा राजा तथा प्रजा, राजानं गथे यात प्रजानं अथे याइ व थ्वतेया कारणसं राजधर्म धायेमाल। राजानं धर्म यातसा राज्यनं थिल लक्ष्मी बास यात वइ व संसारसं धर्म बाहेकनं तःधं पदार्थ छुं नं मदु। धर्म यानाः नं धन दय्‌के, स्वर्गवास लाये, लोक मान्य यातके सकतां धर्मया प्रभावनं थुका। हे राजन, थ्वतेया कारणसं धर्म यायेमाल धकं आज्ञा दय्‌कगु न्यनाव राजानं बिन्ति यात, भो भगवान, छलपोलया आज्ञा थें थ्वथे जितः नं बेला बिसे बिज्यायेमाल धकं बिन्ति यानाव थ्व राजा जुलसानं विमानसं दनाव लिहां वन। भगवान शाक्यमुनि बुद्ध अय्‌गु चैत्य जीर्णोद्धार यायेगु खँय् बारे कनाः चैत्य जीर्णोद्धार याये सिधय्‌काः सकलें भिक्षुपिं सकलें वयाः भगवानयात बिन्ति यानाः लिसः कन, जिमिसं दय्‌का वये धुन भगवान धाःसा नि भगवानं इमित का आः छिपिं उद्धार मजुइ धकाः शंका याये हे म्वाल, छिमि पक्का हे उद्धार जुइगु ला, छिमित मोदि मोक्ष पदवी लाइ छिमित, तःधंगु पुण्य लाइ छिमित धकाः भगवानं देशना। अले भगवान थ्व उद्धार यायेगु कार्य बारे न्हापा न्हापा सुं नं उद्धार जुयावंपिं सुं नं उके महात्म्य जिमित कना ब्यूसा जिमिसं न्यने, कना बिज्याहुँ धाःगु भगवान बुद्धं कना बियाच्वन। आः उके महात्म्य जिं कने न्यँ धकाः। अले उके महात्म्य कनाच्वन भगवान बुद्धं। रत्नध्वज धकाः नां जुयाच्वंम्ह राजा भगवानया दर्शन याये धकाः आकाशबाणं विमानपटय् च्वनाः सर्र वल। अले अय् सर्र वल, व सर्र वये व तेज अन भगवानयाथाय् अन खः वल धाः। भिक्षुपिं अन थाय् पाल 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 तेज वःगु खनाः व छुकिया तेज वल थें, छु जुल थें, गु जुल थें धकाः अय् हालाच्वने व थ्व रत्नध्वज धकाः नां जुयाच्वंम्ह रत्नध्वज महाराजयागु, जुजुयागु तेज वःगु व तथागत जुइ धुंकूम्ह जुल। उइगु तेज वःगु छिमिसं स्वयाच्वँ। व थन वइन, वइन धकाः धायाच्वन। आः विमानया तेज अथे च्वं धाःसा उइगु तेज गय् च्वनी ले? हँ? उइगु तेज गय् च्वनी छकः स्वये का धकाः इपिं सकसियां स्वयाच्वन। अन धाये वये अन व रत्नध्वज राजा थ्यन। रत्नध्वज राजा थ्यंकाः भगवानया चरण कमलय् बिन्ति यानाः नमस्कार यानाः चरणकविन्द कयाः छखे तापाक च्वनाः च्वनाच्वन। तसकं हे बांलाःम्ह 32ता लक्षणं संयुक्त जुयाच्वनाच्वंम्ह व रत्नध्वज राजां बिन्ति यानाच्वंसेंलि व रत्नध्वज राजा, छ छु याःगु रत्नध्वज महाराज धकाः भगवानं न्यना बिज्यात। अले रत्नध्वज महाराजं जिं थःपिनिगु धर्मकथा न्यने धकाः वया, हे भगवान, धर्मया ज्ञानया खँ कना बिज्याहुँ जितः धकाः बिन्ति याः व। आः थौं थन्त धर्मया खँ, ज्ञानया खँ, राजनीतिया खँ कनेगु छन्त। राजनीतिया खँ छं न्यँ धकाः राजनीतिया खँ कंगु। यथैव वृक्षं फलेन सपुष्पं सरक्षेण सौते जनान जत्नं आधारभूतं तथा नृपतिं भूपालस्य कुरुते न सैन्ये धकाः राजायात धायेच्वंच्वं। झीसं सिमा पी, हला, सिमा पी व सिमा फलपुष्प गय्, अले व फलपुष्प पाके मजुइकं वाउँ कयाः तुं झीसं खाये ज्यू ला? का धाःसा वाउँ कयाः तुं खाल धायेवं व ज्यालय् मजू। वाउँ फल झीत ज्यालय् मजू। नयेबलय् नं मसाः, खाइसे च्वनी, उके फलमूल काये मज्यू। पाके जुइकाः, ठिक्क जुइकाः फलपुष्प खाल धायेवं ठिक्क जुइकाः खाये माल नि, मखु ला? ठिक्क टाइमय् ठिक्क जुइकाः खाये माल। अय् फलपुष्प ठिक्क जुइकाः खाल धायेवं झीत नं ज्यालय् जुइ, व फलपुष्प व खः सिमायात नं आनन्द। झी जनतापिन्त नं व राजनीतिपिन्सं, अन च्वनीपिन्सं काये मज्यू धाः। कर यक्व काये मज्यू धाः। तिस्यानाः कर काये ज्यू ला धाः। तिस्यानाः कर काये मज्यू। नियम पुरे यानाः उयो गुगु खः नियम अनुसारं जक कर कायेमाः। यक्व कर काल धायेवं छु जुइ? करं, करं, करं हे व पुलाः मनूत अथें गरिब जुयावनी धाः। ज्या याःगु याःगु सफल याये फइ मखु धाः। फल प्राप्त याये फइ मखु, आर्थिक उन्नति यक्व याये फइ मखु धाः। कर यक्व लायेमाल धाः। अय् समस्या जुइ। अय्‌जुयाः कर नं यक्व तिस्यानाः, मला, काये मज्यू। ठिक्क मात्रां जक कर कायेमाः। जथा राजा तथा प्रजा धकाः। राजां नं गथे गथे याइ अथे अथे याइ जनतां नं, मला। जनतापिन्सं नं अथे याइ। राजां नं पहिले धर्म यानाः क्यनेमाल। अले जनतां नं धर्म यानाः क्यनी। राजां धर्म यानाः क्यनाः जनतायात धर्म या धकाः क्यनेमाल। जथा राजा तथा प्रजा। राजां धर्म यानाः क्यन धाःसा न्याय नीति प्रजापिन्त प्रतिपालन यात धाःसा अन प्रजापिं नं धर्मकर्म यायेगु, न्याय च्वनेगु, बांलाक धर्मचित्त उत्पत्ति जुयाः धर्म न्याय चले जुयाच्वनी। स्वानां मखु याःपिं दइ मखु, देशय् सुभिक्ष जुया वयाच्वनी। थेगु सुभिक्ष याये लागि छं बांलाक शासन थथे यानाः चले यायेमाः छं धकाः भगवान बुद्धं वयात कनाच्वंच्वन। हस् महाराज, भगवान बुद्धयात हस्, जिं थथे हे याये धकाः व भगवानयात बिदा कयाः, भगवानया चरणबिन्द कयाः, कासा जि लिहां वने धकाः हानं विमान खतय् तुं च्वनाः लिहां वन। थ्व बेलस सकल सभालोकपनि सकस्यां नं मनसं अति आश्चर्य तयाः भगवानया ख्वाल स्वयाः बिन्ति यात, हे गुरु, हे नाथ, थ्वम्ह राजाया छु यानागु पुण्यनं थथिंगु तेज जुल हन? थ्वम्ह राजा गथिंगु स्वस्वं स्वये मगाक थथिंगु रूप सुयां नं मखना थथिंम्ह राजाया स्वये मनानि केवल कामदेव समान जुयाच्वंम्ह थुका धकं बिन्ति याकः न्यनाः श्री भगवानं आज्ञा दय्‌कल। भो शिष्यगणपनि, थ्वम्ह राजा रत्नध्वज राजा जुल। मेगु समयसं अयोध्या नगरया स्वामी थुका। थःगु राजाया विस्तार गथे धालसा धुँ व ब्याव नितानं 16 जोजन भूमि नं क्यनाच्वन हन। अत्यन्त मनोहर देश जुयाच्वन हन। नाना शास्त्रं पारंगत जुयाच्वंम्ह पण्डितपनिसेनं असंख्य बास यानाच्वन दु हन। अष्ट ऐश्वर्यनं परिपूर्ण जुयाच्वंम्ह थ्वम्ह राजाया पूर्वजन्मसं याना वयागु पुण्यनं राज्यलक्ष्मीनं परिपूर्ण जुयाच्वन। थ्वतेया कारणसं थुका तेजवन्त जुयाव महापराक्रमी जुयाव च्वन दत। थ्वतेया कारणसं सदानं धर्म याये माल। गथे धालसा थ्वम्ह राजानं जुलसां न्ह्यथु जन्मसं माझिया कुलसं जन्म कयाव च्वंम्ह थ्व माझिया थःगु वृत्तान्त गन गंगा पार यातकाव च्वनेव थथे च्वंच्वं ताःकारण महा दुःख सियाव च्वन। थनंलि छन्हुया दिनसं थ्व माझिनं घाँस तयाव घाटसं गंगा पार यातका वःगु मदयाव मनसं अति आकुल व्याकुल चित्त जुयाव धाल, हा दैव, थनिया दिनसं गथिनौ कष्ट जुल। आवतलेनं छम्ह नापं गंगा पार यातकल वःगु मदुनि, बिना गंगा पार यातकेगु मदु धासेंलि ध्यबा छवल नं मदु, अथवा अन्न खुन्हु दर्शानं भतिचा जन नयाव च्वने अन्न मदु धयानं फलमूल स्कन्दमूल नं छुं नं मदु। जि धालसा अतिनं पित्यात, आव गथे याये? आहार नापं चू मलात। हा दैव, गथिनगु दुःख सियाव च्वने माल धकं धयाव वयाये थ्वयाये मसियाव गंगाया तीरसं वनाव न्याखुन्हु लानाव हय्‌का धकं भालपाव गंगाया तीरसं सेसे कुहां वनाव नं थ्व बेलस छगुलि थानसं नदीया तीरसं वरावर छगुलि खन। थुगुलि थानसं भिक्षु छम्हस्यनं थव शिष्ययात चूडाकर्म यानाव प्रव्रज्या व्रत बियाव तय्‌थकेयात चैत्य छगोलस दय्‌काव तःगु चैत्य छगोल सजवाल मतासेनं मचातय्‌सं म्हितेगु हलस दय्‌काव चैत्ययात अतस्वक फ्यानाव म्हिताव तःगु खनाव थ्वम्ह माझिया मनसं भालपु, आव जिं थनिया दिनसं जि गन वने? खचिनं थननि विश्राम याये धकं भालपाव झासुकाल तयाव थ्वया सुझाव दिनाव च्वन। थ्व बेलस थुगु थानसं चैत्य स्यनाव च्वन थासनं मनं धाल, सु पापिष्टनं थुगु चैत्य स्यंकाव तल धयानं हालाव बुलुं बुलुं नं दनावन गन गन चैत्यया अप्पा चिच्चा थनाव तल, अन अन वनाव कया हयाव ग्वल मुनाव तल। थ्व बेलस थ्वम्ह माझिया मनसं भालपु, आव जि गन वने धकं घाटसं वने धालसा सेवा यातकल व मदु। छेँसं वने धालसा नयेयात नसा मदु। आव थनिया दिनसं जिजा गन वने मखुत। थ्वम्ह परमेश्वरया सेवा यानाव च्वनेका धकं भालपाव गन गन चैत्ययागु गर्भसं अप्पा ल्वहंत मदत, अन अन माला माला हयाव सकतानं तयाव न्हापा गथे च्वन अथेनं सकतां पूर्ण यानाव थ्वम्ह माझिनं थव छेँय् लिहां वन। थ्व बेलस थव च्वनागु घाटसं थ्यंकाव अतिनं पित्यानाव सह याये मफयाव थ्वयाये वयाये मसियाव मनसं भालपु, हा दैव, थनिया दिनसं जिं गन कयाव आहार याये त्याये धालसानं सुनानं बीव, फ्वन वने धालसानं गन वनाव फ्वन, देश जुलसानं थुका अनेक प्रकारनं अन्न याये नयेया जिं गथे याये धकं भालपाव महापरिश्रम जुयाव झासुकाल जक तयाव च्वन। थ्व बेलस चैत्य जीर्ण उद्धार याना वयागु पुण्यनं स्वसलम्ह महाजनपनिनं वानिया व्रत याये धकं असंख्य लास ज्वनाव हतासनं गंगा पार याये धकं थुगुलि थानसं थ्यंकल वल। थ्व बेलस माझिनं खनाव मनसं भालपु, अहो आश्चर्य! थनिया दिनसं थुलि मछि लस्कर छान वल खेँ धकं धालसा नये मखनाव परिश्रम जुयाव च्वनाम्ह जि राजपुरुषपनिसन जुलसां जितः गन सेवा यानाव बीव, आव जिं गन गथे याये धकं भालपाव च्वन बेलस महाजनपनिसेनं थ्यंकल वयाव धाल, भो माझिपनि, जि जुलं बने जव वने धकं असंख्य लास ज्वना वया भिनक समुद्र पार यातकाव छ्वक धकं धाःगु न्यनाव माझिनं धाल, भो बानिजा भाजुपनि, छिस्करपनि, साथ खलक गुलि दव उलिया ल्याख स्वयाव जितः सेवा यानाव बीव, सेवा यातकाव बीव। छाय्‌नं धालसा सन्ध्याकाल जू बेलसनं जि एकान्तनं जुवया निमित्तं महाकष्ट जुइ थुका। विशेषनं थनंलि अवसरसं थ्व बेलस झाये मते। थनिया रात्रिसं थन दिसनं कन्हय्‌सं न्हापानं प्रातःकाल जुइन्तनं पार यातकाव बे धकं धाःगु न्यनाव बनिजालपनिसं बिन्ति यात, भो माझि, छं नं अम्थे धाये मते। जिपनि जुलं असंख्य धन ज्वना वयापनि थन बास यातसा गथेनं जुइ फु, परन्तु छं नं यःगु वस्तुक छन्त काव जिमित गंगा पार यातकाव छ्व धकं ग्वम्हस्यनं दान बिल, ग्वम्हस्यनं अन्न बिल, ग्वम्हस्यनं वस्त्र बिल। थ्व बेलस थ्वम्ह माझिया मनसं हर्षमान यानाव महाजनपनि सकलस्यनं गंगा पार यातकाव छ्वत। थ्व बेलस थ्वम्ह माझिया मनसं अति आश्चर्य चायाव धाल, हे भगवान, थनिया दिनसं छुया कारणसं महालाभ जुल खेँ, महालाभ जुल खेँ, थथिं नं हेतु जा, जि नं अजाजु बाजुपनिसेनं सी मखुनि। धन्य धन्य जिगु भाग्य आवतनि, जि नं सुख धयागु सिल का धकं धयाव परम आनन्दनं च्वंजुल। थ्व बेलस दैवया संजोगनं छन्हुया दिनसं थ्वम्ह माझि मृत्यु जुयावंसेंलि वैशाली नगरया राजा रत्नध्वज धकं नाम प्रख्यात यातकाव जन्म जुल वन। व रत्नध्वज राजाया खँ कनाच्वं। रत्नध्वज महाराज आः गुलि जक तेजवन्त जुयाच्वंच्वंम्ह, हला। यक्व हे 32ता लक्षणं परिपूर्ण जुयाच्वंच्वंम्ह अय्म्ह रत्नध्वज महाराज, विमान खतय् दयाच्वंच्वंम्ह, तक्सं शक्ति दयाच्वंच्वंम्ह, सम्पूर्ण लक्षणं पूर्ण जुयाच्वंच्वंम्ह अय्म्ह रत्नध्वज महाराजा सु खः गय् खः धकाः खँ व भगवान बुद्धं व रत्नध्वज महाराजायागु खँ कनाच्वन। व रत्नध्वज महाराज धइम्ह न्हापा न्हापाया व जन्मय् वं छु छु धर्मकर्म यानावःगु स्वः न्यँ धकाः कनाच्वन। व न्हापा न्हापा जन्मय् माझि धाय्‌काः जन्म जूगु। माझि धाय्‌काः जन्म जुयाः गंगा पार याकीगु, हला। खुसि, तःधंगु खुसि गंगा, अन गंगा धाःगु खुसि, तःधंगु खुसि। अय्‌गु खुसि वं न्ह्याबलें नाव चले यानाः मनूतय्‌त पार याकीगु। छगू थासं मेगु थासय् पार याकाः अन च्वंपिं वःपिं मनूतय्‌के ध्यबा कयाः व हे धिबां वया ज्या चले यानाच्वंच्वंगु। दःसा व नल, मरुसा अन न्या लानाःसां नइगु। छन्हु थय्‌गु समय वल, वया ला साप नयेपित्यानाच्वंगु पाः वल। नयेगु त्वनेगु छुं हे मदयाः, आहार नापं मदयाः, थज्याःगु नयेपित्यात आः गय् याःसा जी, गुगुकथं याःसा जी, नयेगु नं मरु, त्वनेगु नं मरु, फलमूल स्कन्द छुं हे मरु जितः नयेत। गुलि जक नयेपित्याक च्वंच्वन, सह यानाच्वने माले, अय् दरिद्र जुयाच्वंच्वन। आः जिं छु याःसा जी, आः गुकथं याःसा थन वनाच्वना नं छु याः, गंगाया तीरय् तीरय् वनाः न्या लानाः खुन्हु नये का जि धकाः गंगाया तीरं तीरं खुसि सिथं सिथं अन वना वनाच्वंच्वं छथाय् थन विश्राम याये धकाः, अय् विश्राम यानाः यक्व दिनाच्वंगु अवस्थाय् वं छु खन धाःसा चैत्य छगः जीर्णोद्धार यायेत लायक जुयाच्वंच्वंगु चैत्य छगः स्यनाच्वंगु खन धाः। अले व चैत्य स्यनाच्वंगु खनाः वया मनय् मनय् अथें वन, आः थ्व चैत्य सुनां स्यंकातल जुइ का स्व धकाः। भिक्षुया शिष्यपिन्त भिक्षुचर्या पालन याकेत व चैत्य दय्‌काः चैत्य न्ह्यःने तयाः सँ चाकाः दक्व यानाः चूडाकर्म याकाः भिक्षुचर्या पालन याकेत दय्‌कूगु चैत्य रा। अय् चैत्य दय्‌कातःगु व चैत्यत साजवा मस्तय्‌सं स्यंकाः अय् तयातःगु। अले वया सुनां स्यंकल थें स्व, थपाय्‌सं भगवान थें न्याम्हय्‌सित स्यंकाः तयातल, म्हितेगु हलस दय्‌काः तयातल। आः व जिं दय्‌का बीका, न्ह्यागुसां थथे यानाः सुंक च्वनाच्वनीगु सट्टा नं जि थ्व हे ज्या यानाच्वंसां नं ज्यू का धकाः वं व चैत्य दय्‌कल रा। गन गन च्वंगु अप्पाः ल्वहं छु छु दु खः थाय् थासय् नं अप्पाः ल्वहं हयाः थ्याक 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 तया तया बांलाक दय्‌काः न्हापायागु गथे खः अथे हे च्वंक दय्‌कल। चिभाःद्यः गथे खः अथे हे च्वंक बांलाक दय्‌काः, आहा का परमेश्वर, गुलि बांलाःगु थ्व चैत्य। आः थथे च्वंगु चैत्यत सः स्यंकातःगु का परमेश्वर, जिं दय्‌के धुन, न्ह्यागुसां जितः क्षमा यानाब्यु धकाः वं द्यः चाःहिला, चैत्य चाःहिला, व हानं थःगु थासय् तुं लिहां वया। आः नये मास्ति वल, आः छु याःसा जि, गु याःसा जि नये माल का, आः जि त्वने माल का धकाः अय् हाला च्वंच्वं वयागु घाटय् बनिजालपिं, बनेज व्यापार यानाः धन असंख्य धन लाभ यानाः यक्व धन सम्पत्ति कमय् यानाः व्यापार यानाः व्यापारीत अन वइच्वंगु खन ला। अले व व्यापारीत ला यक्व हे दु, 350 ला, 350 जवान बनिजापिं अय् वःगु खनाः व छु यायेत वःगु थें गु याये थें वनाः स्वयाच्वंच्वं अय्त वयाः धाःवल, हे माझि दाइ, जितः थ्व गंगा पार याकाबिल, जिमित स्व, थन पार याकाबिल। आः सन्ध्या धाःगु बहनिसिया सन्ध्या इलय् जिमित पार याकाब्यु धाःवल। आः थ्व सन्ध्या इलय् छाय् पार याना वनेगु? कन्हय् सुथय् न्हापा नं वंसा जे ज्यू नि। थौं चच्छि थन हे दिसँ हे छपिं छाय्? थन दिसँ, दिसँ। जिं पार याकाबी, कन्हय् सुथय् न्हापां हे दनाः जिं पार याकाबी, छाय् थन चच्छि याना? मज्यू, मज्यू। छन्त धाक्व बी। न्हापा न्हापा गुलि बियाच्वंगु वयास्यां डबल। छन्त धाक्व, छं गुलि धाल उलि। ध्यबा, अन्न, वस्तुक, नयेगु, त्वनेगु, तीगु, पुनेगु सारा छन्त बी जिमिसं धकाः धया। स्वसःत्या मनूतय्सं यक्व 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 हे का। आ, यक्व हे कमाइ याना वःपिं, धन सम्पत्ति कमाइ। आः हे पार याके बी जिमित धकाः धाये, व ज्यू का धकाः अन पार याकल। आ, गुम्हेस्यां ध्यबा बिल, गुम्हेस्यां नयेगु बिल, गुम्हेस्यां वस्तु बिल, गुम्हेस्यां तीगु बिल, सारा यक्व हे बिल का वइत। 350 जना मिले गुलि जक दत जुइ खला। व दक्व पार याका छ्वया, व धन सम्पत्ति, ऐश्वर्य, अन्न, पान, वस्तुक, तीगु, पुनेगु सारा दुगु व स्वस्वं हे व छक्क जुयाच्वंच्वन। छु याना थपाय्सं? वं ला मस्यू, वं चैत्य जीर्णोद्धार याना उके पुण्यद्वारा उइत लाभ जू वः। अले अय् झीसं धर्म यायेगु, परोपकारी ज्या यायेगु, सीकं याःसां मसीकं याःसां जितः लाभ दइ धकाः लोभय् याः वंसां लाभ ला अवश्य जुइ, हला। लाभ दइ मदइ धइगु आश फल मयासें याना वंसां लाभ ला अथें दइ। बिख नःसा, सीकं बिख नःसां नं उत बिखं कइ हे कइ, दाः हे जुइ। मसीकं बिख नःसां नं बिखं दाः जुयाः बिखं कइ हे कइ। आ, वं मसीकं यात, उइत ला अय् फल प्राप्त जुइ धकाः वं बिचाः नं याना मखु, हला। भगवानया धर्मकर्म जीर्णोद्धार याला याःगु खः नि वं। अकिं उके फल, चैत्य जीर्णोद्धार याःगु फल पाये जुइ। तुरन्तै पाये, अन धन सम्पत्ति ऐश्वर्य यक्व हे खना व अन मनय् जन जिमि अजाजु बाज्यापिसं हे थय् खनी मखुनि, थय् धन सम्पत्ति ऐश्वर्य। ओहो, गुलि जक धन, तुरन्तै तःमि थें जू व छत्वां। व साप खुसि जुयाः वं अय् काल हनाः छु छु यायेमाःगु ज्या, उयो न्हिं नित्य यायेगु कर्म ज्या यानाः सिधय्काः लिपा वैशाली नगरय् व रत्नध्वज महाराज धाय्काः जन्म जूवन। व रत्नध्वज महाराज, अले उके पुण्यद्वारा वइत अय् फल प्राप्त जू। राजा धायेगु प्राप्त जू। 32त लक्षणं परिपूर्ण, तसकं बांलाःगु काम राग, कामदेव समान व खः। बांलाःगु राग, कामदेव समान बांलाःम्ह व कामदेव धकाः ला नां जिं नि तसकं बांलाः। वयात कामदेव धाइम्हय्सित ला झीसं नां नं कायेमनि धाये मला। अले व महादेव नं बानं कय्काः अय्म्ह, वयो, व खन कि वयो, व जुल कि व कामदेवं खतम। अय्म्ह, वयो बान तसकं कडा, वयो बान। व कामदेव धाइम्ह तसकं बांलाः। संसारय् दकलय् बांलाःम्ह सु धायेबलय् कामदेव धाः। अय् समानं बांलाःम्ह रत्नध्वज महाराज। व छु याना वःगु धाःबलय् पूर्वजन्मय् माझी धाय्काः जन्म वःगु, चैत्य उद्धार याना वःगु। थुगु जन्मय् अयोध्या नगरय् राजा धाय्काः जन्म जुयाच्वन। अयोध्या नगरया स्वामी धाय्क महासुखभोग यानाच्वन थकं श्री शाक्यमुनि भगवान आज्ञा दय्कल। थ्व बेलास शिष्यगणपनिसं सकलें प्रतीत जुयाव बिन्ति यात, हे गुरु, जीर्ण उद्धार याये धयागु महातःधं खः खनीसा धकं चित्तबोध जुयाव स्वर्ण पुनर्वार बिन्ति यात, हे गुरु, हे नाथ, हे सर्वज्ञ नाथ, थ्वम्ह महाराजा थथिंगु ऐश्वर्य स्वयाके थें वयाके सुयात मरु हनं मखु। वया बबा मांपनिसें नं ऐश्वर्य तया थकूगु थ्व ला हनं मखु। थःम्हं नं कमय् याना दय्कूगु ला हनं मखु। मेव राजापनि नाप नं ल्वानाव जुद्ध यानाव जिते याना दय्कूगु ला धन ला थुलिमछि ऐश्वर्य सुनानं बिल हनं संसारसं थुलिमछि ऐश्वर्य सुनानं बिल हनं संसारसं थुलिमछि राजापनि दयाच्वन। थ्व राजापनि सकलस्यानं थ्वया बसासं तयाव तल। चक्रवर्ती जुयाव गथे च्वने दत धकं बिन्ति याक न्यनाव श्री भगवानं आज्ञा दय्कल, हे शिष्य गणपनि, थुगु विस्तार गथे धाल, छगुलि समयसं थ्वम्ह राजा सभा जुयाच्वन बेलस दुशील धयाम्ह भिक्षु छम्ह वयाव राजाया जसकीर्ति न्यनाव राजाया सभासं दुहां वनाव राजायात आशीर्वाद तयाच्वन। थ्व भिक्षु जुइ गथिनं धालसा तुति छपाल खुल, कुष्ठरोग जुयाच्वंम्ह, सकल लोकनं निन्दा याये बहल जुयाच्वंम्ह। थ्व बेलस राजानं अति करुणा चायाव धाल, भो भिक्षु गणपनि, छ छाय् थन वया? छं अनुम्ह आम्ह तुति गथे खुल जुल धकं धाःगु न्यनाव थ्वम्ह भिक्षुकनं बिन्ति यात, भो महाराज, जिजुलं अनेक देश हिलाव भिक्षा फ्वना वया। थ्व बेलस छलपोलया जस प्रताप न्यनाव जि थन वया दुहां वया। भो महाराज, छु याये, पूर्वजन्मसं विपाकनं कुष्ठरोग जुयावल। तुति खुलु जुइकाः च्वनेमाल धकं धाःगु न्यनाव राजानं आज्ञा दय्‌कल, भो भिक्षु, भो भिक्षुक, छ जुलं प्रज्ञा धारण यानाव च्वन मखु ला? अथेनं छं गथे थथे जुल छं धालसा भिक्षुक चर्या यानाव च्वन। छं कि धालसा भिक्षु पात्र मदु, दण्ड कथि मदु, छिसिरकाः मदु, गन वन, गथे खः धकं धाःगु न्यनाव भिक्षुकनं धाल, भो महाराज, जि नं जुलसां दण्ड पात्र मदुनि। थुलिया कारणसं जि नं छलपोलया थासं वया जि उपरसं दया तयाव बिज्यायेमाल धकं धाःगु न्यनाव धाल, भो दुशील, आन्थे दुशील स्वभाव जुइ मते, चञ्चल स्वभाव जुयाव च्वं छन्त दण्ड पात्र जिं बिये मखा धकं थ्वम्ह राजानं जुलसां थ्वम्ह भिक्षुकयात दण्ड पात्र बिल। हनं अन्नपान वस्तुक आदि नं बिल। थ्व बेलस राजानं ब्यूगु अन्नपान याये मात्रं थ्वया भिक्षुकया तुति निपां उति ग्यनावल। कुष्ठ रोग जक त्वःमततु। थ्व बेलस थ्वम्ह भिक्षुनं जुलसां थुगु तुति निपातं चुइ जुइगु खनाव मनसं अति हर्षमान यानाव थ्वम्ह राजायात आशीर्वाद बियाव लिहां वन। थनंलि थुगु राजसभासं लोकपनिसेनं आश्चर्य चायाव राजाया ख्वाल स्वयाव बिन्ति यात, भो महाराज, जिपिनि जुलं अति आश्चर्य चायाव छलपोलया शरीरया पुण्य शरीर जुल। छाय्‌नं धालसा छलपोलया दर्शन याना मात्रनं थ्वम्ह भिक्षुकया तुति निपां चुया जुयावल। धन्य धन्य छलपोल धकं धाःगु न्यनाव राजाया मनसं भालपु, अहो आश्चर्य, थ्वम्ह भिक्षुनं जुलं जितः छलय् मात्र यात ला? हनं मखु, थः व स्वया भाव हे थथे ला धकं मन सन्देह यानाव च्वन। थनया खँ तुति। आछि भगवानया छु खँ ल्हानाच्वंच्वं? जीर्णोद्धार यायेगु खँ कनाच्वं। जीर्णोद्धार याःगुलिं व झीसं गु खः छुं न छुं धर्म कार्य याःगुलिं व धर्म कार्य याःगुलिं उइत अय् तःधंगु स्वीनिता लक्षण प्राप्त जू, धन सम्पत्ति ऐश्वर्य प्राप्त जू। झीसं मसियाच्वनी, फल ला तुरुन्त आः आः हे फल दइगु। मनुष्य जुनिगु फल, गु यानाच्वंच्वंगु फल आः यात धाःसा कन्हय्‌सां फल दइ, कंस फल दइ, व फल प्राप्त जुयाच्वंच्वं। अझ व फल छु जुइ? लिपाया जन्मय् नं झीसं याःगु कार्य, लिपाया जन्मय् नं व फल ल्यूल्यू वइगु, झीसं याःगु कर्मया ज्या लिपाया जन्मय् नं वइगु। वं यानाच्वंगु कार्य छु ल? व माजिं याःगु, वं धर्म याःगु तुरुन्त फल उइत तुरुन्त हे पाये जुल। अले व पाये जुयाः नं छु जुल? तुरुन्त हे हानं लिपाया जन्मय् नं राजत्व धाय्‌काः जन्म जुल। फल ला उइत वयां तुं च्वन मला। मखु यात धायेवं छु जुइगु? आः नं पाये जुइ, तुरुन्त तुरुन्त हे फल पाये जुइ, मखु याःगु दण्ड ला पाये जुइ। मला, खुया काल या हेका काल या सुनानं छुं यात धालसा उइत दण्ड तुरुन्त हे पाये जुइ। सरकारं ज्वनी, सरकारं ज्वने धुनाः का दण्ड छन्त थ्व हे का सजाँय बिल। आः वं याःगु पाप ला कर्म ला बाकि दनि, लिपाया जन्मय् नं भोग या। अकिं मखु कर्म यात धालसा नं निकः फल पाये जुइ। खःगु कर्म याःसा नं निकः हे फल पाये जुइ। आः हे तुरुन्त पाये जुइ छगू, लिपाया जन्मय् छगू पाये जुइ छगू। व रत्नध्वज महाराजं अथे हे फल पाये जुइ छगू। निगू फल, पहिलाया जन्मय् छकः, लिपाया जन्मय् छकः। अले व फल पाये जुयाः धन द्रव्य ऐश्वर्य गुलि नं दइच्वंगु वइगु खः। यक्व हे धन द्रव्य यक्व दयाच्वंच्वन। मेमेपिं राजा राजापनिसें नं सकस्यां चाहिँ नि उइत मानय् यानाच्वन। चक्रवर्ती धाय्‌काः व जु धाय्‌काः व च्वनाच्वन। छुया कारणं छ अथे जुयाच्वन? व जन्मय् जु धाय्‌काः जन्म जुल, तर व जुजुया अहंकार, उइके गु अहंकार वइ, व अहंकार मतसे, वं सकसितं भेदभाव मयासे, सकसितं मानय् यानाः, सकसितं गुगु धर्म न्याय यानाच्वनाच्वन। उइत सुनां कंगु अथे यात धकाः भगवान बुद्धं कनाः, मला, न्याय, धर्म न्याय या छं। छं धर्म या, अले प्रजां नं धर्म याइ। छं यक्व कर काये मते, तिसिना माक्व जक छन्त चले यायेत माक्व जक का। राजापिसं कर काइगु, मला। आः जक मखु, न्हापा न्हापा छेँ कर कायेगु चलन दु नि, मला। अथे कर काःगुलिं यानाः कने मानि। भगवान बुद्धं हे कर काःम्हय्‌सिके लिपा पञ्जरां दान काः वंगु। पहिला काइ मखु, लिपा तिनि काइ। छाय्‌धाःसा साफल्यगु सारगु धन मखु, सारगु धन मखु। सारगु धन धइगु थःम्हं कमाय् यानाः यक्व हे बांलाक चःति हाय्‌काः च्वनाच्वंगु धन हे सारगु धन। गुरुजुपिन्सं ब्वनी, साल्यो धन सुपरिपूर्ण, स्वपिण्डपातं धकाः ब्वनी नि। सालुगु धनय् दक्व तःधं। सालुगु धनय् दक्व, सालुगु धन दय् व थःम्हं चःध्याःगु। अय् हे तःधं धकाः धया भगवान बुद्धं। सालुगु धन धाःगु छु ले? थःम्हं मेहनत याःगु, थःम्हं बांलाक भिंगु कर्म ज्या याःगु, भिंगु कर्म यानाः ज्या याःगु धन हे। राजापिसं यानाः अय् जुयाः कर काये मज्यू यक्व, थःम्हं यायेमाः। अले व राजां ला धर्मकर्म नं यात, कर्म नं यानाच्वन, फुक्कं यानाच्वन। उलि ला सकसियां मानय् नं यानाच्वन, चक्रवर्ती राजा नं धाय्‌काच्वन। व चक्रवर्ती राजा धाय्‌काः वया सभा जुयाच्वंगु ला। सभा जुयाच्वंथाय् आः वया शरीरय् पुण्य शरीर जुल ला। पुण्य शरीर जुल ला, छु जुइ धाःसा पुण्य शरीर लाःपिसं थिल कि छु जुइ? रोग लनवनी। शरीर पुण्य शरीर जुइमाल का। भिंगु धर्मकर्म यानाच्वंगु शरीर जुइमाल का। अले व धर्मकर्म यानाच्वंगु शरीरं मनूतय्‌त थिल कि रोग लनी। का बा, छं रोग लनेमाः धकाः थिल कि चट। आः व शरीरय् पुण्य शरीर जुइगु ला व जुजुया पुण्य शरीर जुइगु ला वं मचाःनि का। अले वं, अले दुशीलम्ह भिक्षु छम्ह वयाः खुथ्यां खुथ्यां कयाः वयाः कुष्ठरोगं थियाच्वंम्ह परमेश्वर, हे महाराज, छपिं च्वनाच्वन, जि ला थन छगू फ्वने धकाः वया, द बियाबिज्याहुँ धाल। अले छु बी वा धयात। छ ला भिक्षु धकाः धाल, छंके दण्ड मरु, हला, पात्र मरु छन्त, छंके छुं हे मरु, छ भिक्षु धकाः धाल, छाय् ले? दण्ड कथिया लागि भिक्षु पात्र मरुलिं भिक्षु पात्रया लागि जि छपिन्थाय् उकिया लागि जि फ्वं वयागु खः, बियाबिज्याहुँ जितः धाल। व गुल्पा, गुल्पा धाः, पिण्डपात धाः, गुल्पा, गुल्पातय् जाय्‌क खीर तयाः का न छं ला। दण्ड कथि नं बिल। भिक्षु जुइत छु यायेमाः? दण्ड कथि माः। वयात धाइ, सिलाकू धाइ, झी गुरुजुपिनि ज्वनेमाः। भिक्षु जुइत गुरुजुपिनि ज्वनेमाः का, सिलाकू धाइ का। सिलाकू व गुल्पा ज्वंकी का। भिक्षु जुइत सिलाकू छगू, गुल्पा छगू ज्वने। सेंतय् नं माः। सेंतय् नं खँ। सिलाकू गुल्पा ज्वनाः थथे यानाः ज्वनाः वइ का। बोधिसत्वपिसं नं ज्वनातःगु दइ। बोधिसत्व धकाः म्हसीकेत अय् सिलाकू ज्वनातःगु दइ का। सिलाकूखय् अके चैत्य छगू दइ का। भिक्षुपिनि नं न्ह्याम्हस्यां दइ। चैत्य छगू दइ का। चैत्य दुगु कथि दइ का। अले गुल्पा छगू दइ का। हला, गुल्पा पिण्डपात्र भिक्षुपिंके। सिलाकू गुल्पा पिण्डपात्र थन स्वयम्भू भगवानथाय् आः आः स्वंसा तुरुन्तय् झीसं स्वये दु। सिलाकू ज्वनातःम्ह, गुल्पा ज्वनातःम्ह भिक्षु दायाँ बायाँ भगवानथाय् च्वनाच्वंगु। सारिपुत्र, महामौद्गल्यायन धकाः धाइ। अय् दण्ड कथि पात्र मरुलिं यानाः जिं फ्वं हे धाल, उके तयाः बिल। वं कयाः भोजन यात। खीर व भोजन याः वया वइके च्वंगु, दुने च्वंगु, शरीरय् दुने च्वंगु कुष्ठरोग निवारण जुल। रोग निवारण जुल। वासः जुल व। वासः जुयाः वइत दुने दुहां वन व कुष्ठरोग मदयाः, कुष्ठरोग मदयाः तुति चुइ ज्या वल धाः। छपा तुति खु लंगडा जुयाच्वंगु, छपा तुति ताय्‌क, छपा तुति चिय्‌क च्वंगु। उत्ति ग्यनाः निपाः न्यासि वंगु खन। जय जुइमा महाराजया जय जुइमा धकाः आशीर्वाद बियाः अन ल्याहां वन। अले महाराजया थ्व द भिक्षुया स्वभाव हे थथे ला, छाय् थें थथे जू धकाः अन च्वंपिं मनूतय्‌सं महाराजया पुण्य शरीर जुइगु ला, महाराजं मथुयाच्वन धकाः अन हालाच्वंगु जुल। थनंलि हाकनं श्री भगवानया सभासं काश्यप भिक्षुपनिनं जुलसानं, हे गुरु, थ्व भिक्षुकन छुया कारणसं थथे जुल? हनं राजाया दर्शन याना मात्रनं थ्वया तुतिनं गथे चुइ जुयावल? हनं थ्व भिक्षुनं छुया पापनं थथिंगु शरीर जुल? थ्वयात विस्तार जिमित आज्ञा दसि बिज्याक हुनेमाल धकं बिन्ति याकगु न्यनाव श्री भगवान आज्ञा दय्‌कल, हे काश्यप भिक्षु, थ्वया विस्तार गथे धालसा, छगुलि ग्रामसं काष्ठाहारी छम्ह दसि च्वन। थ्वम्ह काष्ठाहारीनं गथिनम्ह धालसा अति अहंकारी निर्बुद्धि। थ्वया माम छम्ह दसि च्वन। थ्व मामया उपरसं अति द्रोह यानाव नयेत्वनेगुलिसं स्यानाव थमनं जक नयाच्वन। थ्व बेलस मामयात अति पित्याकगुलिनं सह याये मफयाव नयेगु फ्वं वन बेलस मामया चंस च्वामिक ज्वनाव तुतिनं प्यंकाव सास्ती यात। थ्व बेलस मामयात अति वेदना जुयाव धाल, हे पुता, छं जितः बिना कारणसं छाय् थथिंगु कष्ट बिया? जिं छु अपराध याना दु धकं नाना मातनं विलाप यानाव ख्वल। थ्व बेलस थ्वम्ह काष्ठाहारीनं अति क्रोध यानाव मामयात दाल। धाल, भो चाण्डाल, छ जिथास च्वने मते, पिहां हुनि धकं गल पितिनाव घ्वानाव च्वनाव छ्व खनाव पुनर्वार मामनं धाल, हे पुता, छं आमथे याये धयानं जि गन वने? आशा भलसा छंके तयाव छ मचात बेलस जि नं लहिना तयाच्वना थुका। आव जि थथिंनगु वृद्धि अवस्था जुइकाव गन वने? सुनानं दुत कायो धकं धाःगु वचन न्यनाव पुनर्वार धाल, हे जिथि, जिथास च्वनाव नं अधिकं खँ ल्हाना च्वने मते, छ यथास हुनि धकं ब्वल बियाव छ्वत। थ्व बेलस मामयात अननं थन वने मसियाव थव छेँसं वनाव च्वन वन। थ्व बेलस काष्ठाहारीया मनसं हर्षमान यानाव मनसं भालप, आव तिनि जि चित्त आनन्द जुल का धकं सुखनं च्वन। थनंलि काष्ठाहारीया छेँसं मामयात अपराध यानाया पापनं कथं थें दुर्भिक्ष जुयाव आहार नापं चू मलानाव महादुःख सिये माला वन। हनं तुति स्यानाव नाना प्रकारया औषधि यानानं मलानाव हुल दाहा जुयाव वन। हनं शरीरसं नाना प्रकारया व्यथा जुयाव हनं कुष्ठरोगनं थियाव तः व्यथा जुयाव व्यापार याये मफयाव आहार इत्यादि मलानाव मनसं भालपु, हा हा दैव, आव जिं गथे याये? थनिनं जितः रोगनं थिल। जि मामनं धालसा गन वन गन च्वन? जि धालसा आहार नापनं याये मफुत। आव थ्व प्राण गथे यानाव रक्षा याये का धकं भालपाव मनसं धाल, आव जिं भिक्षावर्तन यानाव भिक्षु जुयाव फ्वना वना का धकं भालपाव पिहां वन। भो काश्यप, थ्वम्ह दुर्भिक्ष दुशील भिक्षुयात कुष्ठनं थियागु तुति कुल जूगुया विस्तार थथे। हनं रत्नध्वज राजानं स्वया मात्रं थ्वम्ह भिक्षुया कुष्ठरोग निवारण जुयावन। तुतिनं चुइ जुइकाव कारणसं गथे धालसा छन्हुया दिनसं थ्वम्ह रत्नध्वज राजानं मनसं भालपु, जितः जुलन सदाकालं राज्य भोग यानासं च्वनानं सुख च्वन। थ्व भव संसारसं गथे तरे याये धकं भालपाव पश्चिम दिशासं बुद्ध क्षेत्रसं छगुलि थानसं वने का धकं भालपाव थव कलात पुत्र पुत्री सकलें त्वःताव साउति यानाव राज्यया अभिषेक भारा दक्वं त्वःताव थव पुत्रयात बियाव पश्चिम दिशासं बुद्ध क्षेत्रसं वने धकं गमन यानाव वन। व दुशीलम्ह भिक्षुयागु खँ कनाच्वंगु। दुशील भिक्षु जुयाः तुति खू जुयाः कुष्ठरोगं थियावःगु कारण स्यू ला छिमिसं? छ, व दुशील जूगु कारण, वं वया मांयात द्रोह याःगुया कारण वइत अथे जूगु खः। व काष्ठाहारी, सिँयागु ज्या याइम्ह, हला, सिकःमि। सिकःमि ज्या याइपिं धइगु सिक्क तःमिपिं यानि। सिला। सिकःमि ज्या याइपिं तं वल कि बसिलां क्वाय् ला। सिकःमि ज्या याइम्ह। सिकःमि ज्या याइम्हसिया साप तं वयाच्वन। मांम्हेस्यां नये बिज्यात धाल, वया ज्या यानाच्वन, सिँया ज्या यानाच्वन, मला। सिँया ज्या यानाच्वंथाय् हथाय्‌सं ज्या यानाच्वना, थन जितः यःथें खँ ल्हाइम्ह छ हाइम्ह नये बिज्यात धकाः धाःगु छ बुरी, ज्याथ जिथि धाःगु, छ बुरी, छन्त आसे जिं छन्त यायेगु स्यू का धकाः वइत चंसं च्वामिक ज्वनाः नं, मला, कपालय् च्वंगु सँ ज्वनाः, चाउँ ज्वनाः वइत सास्ती यानाः का थन च्वने मते छ, पिहां हुँ, पिहां हुँ छ, थन च्वने मते धकाः वइत घ्वात्तु घ्वानाः छ्वल। अले घ्वात्तु गन वने जि, गन वने, आः गन च्वनेगु जि? वनाः गन वनेगु, च्वनाः गन च्वनेगु? जि जिथि, ज्याथ जिथि जुल, जि बुरी जुल। आः जि छंगु हे भरोसाय् च्वनाच्वना, नये च्वनेगु छं गथे नकल अथे नयाः जि थन च्वनाच्वना, छं द अथे याये ज्यू ला? बाबु, छ मचाबलय् जि गुलि दुःख सियाः छन्त जिं थथे यानाच्वना, आः छं द थथे याये ज्यू ला धकाः वं व अथे धायेव, अय्‌सां हे वं तं तं पिकनाः छ च्वने मते, पिहां हुँ, पिहां हुँ धकाः तुतिं च्वानाः, तुतिं प्यंकाः, उइत गुखः भाःभाः प्यंकाः दायाः पिछ्वल। अले पिछ्वये वल, आः उइत दुःख बीम्ह सुं नं मन्त, बल्ल थ्व दुःख बीम्ह हालीम्ह मन्त, आः तिनि जि मन याउँसे च्वन का धकाः व काष्ठाहारी सिकःमिया मनय् तल। आः ज्या याइम्ह हाकिमम्ह मन्त, हला, लाकपाक धाइम्ह मन्त, आः वन का धकाः धयाः वं अय्‌गु मतिइ तल। वं ज्या यानाच्वन, तर छु जुल, वं याःगु याःगु ज्या स्यना वल। मामयात द्रोह याःगुलिं याःगु याःगु ज्या स्यना वल। ज्या धमाधम स्यना वल, हला। आः उइत तुति नं स्याना वल, ल्हाः नं स्याना वल, अले ज्या याये मफया वल। ज्या याये मफुत ला छु जुइ? मनूतय्‌सं उइत न्वाः वइ छु। ए, जिं दय्‌कि धयादियो, व सामान गु छं दय्‌का ब्यु। आः तक दय्‌कूगु मखुनि, छन्त नं याकी ला, मेम्हेसित याकी का धया। ख्वात्त मेम्हेसित। धमाधम, ए, याःलिसे उइत ज्या मदत। ज्या मदुलिसे उया नये मन दइ वल। नये मन स्याना वइ, झन झन तुति नं स्याना वल, ल्हाः नं स्याना वल, अले छु जुल? उइत रोगं नं कल। रोगं नं कयाः नये नं मखन, त्वने नं मखन, ज्या नं याये मफुत। अले लुमंसे वल, का जि मां गन वनाच्वन थें, गथे वनाच्वन थें। मांम्ह ला थःगु थःछेँय् वनाच्वंच्वन। अले व काष्ठहारीया आः जि छु याःसा, जि आः गु याःसा, नयेगु त्वने नं मफुत, छुं नं याये मफुत, सुनां द ज्या बी, ज्या मदय्‌क जि गय् यानाः नयेगु, आः जि थथे यानाः मखु, जि फ्वनाः नयेगु, भिक्षुचर्या यानाः नयेगु, आः जि थन च्वनाः जी मखुत, भिक्षुचर्या यानाः नये माली धकाः वया तुतिया खू जुल, लंग्रा लंग्रा कयाः भिक्षुयागु हलसं फिनाः व अन राजायाथाय् वंगु। अले राजायाथाय् वनेवं वं दण्ड कथि, अयो खिखिरका गुल्पा छ्वंगु जुल। अय्‌याःगुलिं मांम्हयात दोर याये मज्यू धकाः वयात कंगु जुल। व अले रत्नध्वज महाराजया ला पुण्य शरीर जुयाच्वंगु ला, वं वयात स्वयेगु हे लन, बीगु हे लन, मखु ला। अले फुक्कसियां वयात हालाच्वंच्वन। आः व रत्नध्वज महाराजं थथे यानाः गुलि च्वनाच्वनी ले? थन च्वनाच्वनाः गुलि च्वनाच्वनी? धर्मकर्म यायेगु ज्या ला याये माल। बुराबुरी जुइकाः जिं धर्मकर्म याये धकाः गु इच्छा यानाच्वनागु खः। जि भगवानया बुद्ध क्षेत्रय् वनाः जिं याये वने धकाः इच्छा यानागु, आः दक्वं त्वःताः थके माल। थ्व जन्जाल फुक्कं त्वःते माल धकाः धयाः कलाः काय्‌पिं, भाइ भारदारपिं सकलें न्ह्यःने तयाः, का थ्व राज्यया अभिभार थ्व काय्‌यात जिं बियागु जुल। आः जि थनं तुं त्वःताः बुद्ध क्षेत्रय् वने, छिमिसं बांलाक राज्यस बिचाल सिचाल यानाः च्वनाच्वँ धकाः धयाः रत्नध्वज महाराज पश्चिम दिशाय् बुद्ध क्षेत्रय् वने धकाः गमन यानावन। थनंलि वं छगुलि थानसं लख महाया च्वनागु हिति छगू नापलानाव राजानं बिचाल यानाव हिति स्वल। हिति धालसा मवः। हिति दु स्वयाच्वन बेलस निर्मल लख धारा हायाच्वन। यां हिति धालसं वनाव स्वल बेलस निर्मल लख हायाव धायाव वल। वःगु खनाव राजाया मनसं अति आश्चर्य चायाव धाल, छुया कारणसं थथे जुल? न्हाचः धालसा लख छप्ति नं मदयाच्वन तिनि हितिसं आकाश मात्रं हिति हायाव वल धकं मनसं अन्दोल यानाव च्वन खनाव थुगु हितिनं न्वनाव धाल, भो महाराज, जि शरीरसं दुने नाल स्यनाव लख पिहां वये मफयाच्वन। आव छलपोलया दर्शन याना मात्रं जिगु वेदना शान्त जुयावन धकं धाःगु न्यनाच्वनाव थ्वम्ह राजा जुलं थ्व राजाया मनसं अति हर्षमान जुयाव चच्छि उखुन्हु थानसं बास यानाव कन्हय्‌स प्रातःकाल जुइतुं स्नान यानाव सन्ध्या तर्पण यानाव भोजन यानाव अनं नं मेव थासं वन। थनंलि अनेक पर्वत गयाः वं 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 छगुलि थानसं कल्पवृक्ष सिमा छम्ह खन। थ्व सिमा गथे च्वन धालसा अति नं मनोहर जुयाव च्वन। असंख्य सिमा फल सयाव च्वन। छमा धालसा हा दक्वं लँय् बुनाव ब्यानाव गोल तुलाव च्वन। हनं थुगु सिमासं स्वयाव राजानं भालपू, अहो आव जि चच्छि नि थन बास याये का धकं भालपाव सिमाया हासं थियाव च्वन। थ्व बेलस थुगु सिमा गोल तुलाव च्वंगु न्हापाया थें नं दनाव फलपुष्पनं संयुक्त जुयाव च्वन। थ्व बेलस थुगु सिमानं राजायात धाल, भो महाराज, धन्य धन्य जिमि भाग्य छलपोलया ल्हातिनं थिया मात्रनं जि प्राण रक्षा जुल धकं धायाव राजाया मनसं अति आश्चर्य चायाव च्वन। थथिंनगु अवसरसं ब्राह्मणपनि स्वम्हं नं थ्यंकल वल। थ्व ब्राह्मणपनि नं गथिन धालसा मिखा कानम्ह छम्ह, कुष्ठरोगनं कःम्ह छम्ह, सामान्यम्ह छम्ह, थ्वते ब्राह्मणपनि स्वस्वं वयाव राजाया दर्शन याये धकं वःगु खनाव राजानं बिचाल यानाव धाल, भो ब्राह्मणपनि, छलपोलपनि गनं बिज्याये त्यना धकं धाःगु न्यनाव ब्राह्मणपनिसेनं बिन्ति यात, भो महाराज, छलपोल कुशल जू मखु ला? जिपनि जुलं मेवता कारणसं वयागु मखु। रत्नध्वज धायाम्ह राजा महात धर्मात्मा धाःगु न्यनाव जिपनि वया धकं बिन्ति याना मात्रनं थ्वम्ह ब्राह्मणपनि स्वम्हस्यानं रोग निवारण जुयावन। गथे धालसा कामनं मिखानं खने दयावल, खुल दामनं यां तुति चुइ जुयावल, कुष्ठरोगनं कयाव च्वंम्ह शरीर निर्मल जुयावल। थुगु प्रकारं थव थव रोग निवारण जुयावंगु खनाव थीथी मनसं विस्मय चायाव धाल, हे भद्रे, हे पासा, थ्वम्ह राजा जुलं देव जुये माल, मनुष्य मखये माल। छाय्‌नं धालसा थ्वया दर्शन याना मात्रं झीसि सकलस्यानं रोग निवारण जुयावन। थ्वतेया कारणसं थ्वम्ह राजा मनुष्य मखये माल। आव झीसिनं भिंक न्यनाव स्वये न्वये धकं धायाव ब्राह्मणपनिसें स्वम्हस्यानं राजाया थासं वनाव बिन्ति यात, भो महाराज, छलपोल सु खः व गुगु देशया राजा, छुया कारणसं थथिंनगु थन बिज्याना धकं धाःगु न्यनाव राजानं धाल, भो ब्राह्मणपनि, छमिसेनं मस्यानि ला? जि जुलं रत्नध्वज राजा धायाम्ह थुका धकं धाःगु वचन न्यनाव ब्राह्मणपनिसेनं स्वम्हस्यानं मनसं हर्षमान यानाव आशीर्वाद बियाव बिन्ति यात, भो महाराज, छलपोलया जय जय जुइमाल, कल्याण जुइमाल धकं आशीर्वाद बिल। थ्व बेलस रत्नध्वज महाराजानं हर्षमान यानाव दक्षिणा दक्षिणा बियाव बेला बियाव छ्वत। थनंलि ब्राह्मणपनि स्वम्हस्यानं मनसं हर्षमान यानाव लिहां वन। थनंलि रत्नध्वज महाराजया मनसं भालपु, आव जि पुण्य शरीर जू खत। गथे धालसा जि जुलं दान पारमिता नं पूर्ण मजूवनी धकं भालपाव जिगु देश देशान्तरं फिरन्त याना वया जिं नं दान यानागु पुण्य साफल जू खनी। गथे धालसा न्हापां जिं नं हिति महाया च्वन थासनं जि वना मात्रनं हिति हाया वल। हनं थुगु सिमासं सीत तयार जुयाच्वंगु जिं नं थिया मात्रनं न्हापाया थें नं च्वजाया वल, बुया वल। हनं थ्व मन ब्राह्मणपनि स्वम्हस्यानं शरीर न्हापाया थें तुं च्वनाव वल। जिं नं दान याना मचायानि, आव जा पुण्य शरीर जुल खः धकं भालपाव च्वन। थनंलि सती खुन्हु नं प्रातःकाल जुसेंलि अन नं बुद्ध क्षेत्रसं धाया थास वनाव स्वल वन। थ्व बेलस विमल प्रभा धाया चैत्य छगोल खनाव स्वयाव च्वन। थ्व चैत्य गथिन धालसा अति शोभायमान जुयाच्वन। केवल फकिरया समानं तेज प्रकाश जुयाच्वन। स्वसनं स्वये मगानाव च्वन। थथिंगु मनोहर चैत्य खनाव मनसं भालपाव खनाव अननं तुं बास यानाव जप तप जोग ध्यान यानाव फया थें पुजा भाव यानाव छत्र ध्वज प्रताप चामल ब्वय्काव जोग यायां यायां थननं तुं सिद्ध जुयाव वन। व रत्नध्वज महाराजा तसकं हे धर्मात्मा जुया, वयागु शरीर हे पुण्य शरीर जुया, अय् धर्मकर्म यायां वयागु नां प्रख्यात जुल धाः। सारा देशय् यक्व हे थासय् प्रचार प्रसार जुया, अले अन मनूतय्सं महाराजा तसकं हे गु खः धर्मात्मा, वयागु शरीर पुण्य शरीर, वयात दर्शन जक याये मात्रं नं झीत आनन्द जुइगु, झीगु मनोवाञ्छा पूर्ण जुइगु, रोग निवारण जुइगु, दुःख तनीगु, अय्म्ह व महाराजा खः, झी दर्शन याये माल धकाः स्वम्ह ब्राह्मणपिं नं वःगु धकाः। व ला मस्यू, व राजा ला आः थन च्वना मजिल धकाः बुद्ध क्षेत्र चाःहिला वने धकाः वन। आः बुद्ध क्षेत्रय् वने धकाः पश्चिम दिशाय् वं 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 हिति महाया च्वंगु हला, अय् थाय् खन ला। तापाकंनिसें स्वल, हिति ला लः मवः। आः गय् थ्व हिति ला लः मवः धकाः अन स्वः वंगु अवस्थाय् व हिति ला लः भर्र हायावल। न्ह्यःने वनाः स्वः वनी व लः भर्र हायावल। गय् जुयाः लः हायावल ले थ्व? व हितिं नं महाराजा छपिनि दर्शन यानाः छपिसं थी मात्रं जिगु दुने नाल स्यनाच्वंगु, हिति नाल स्यनाच्वंगु, अन पनाच्वंच्वंगु व नां दक्व सफा जुयाः पिहां वयाः अन हिति लः वल। अय्‌जुयाः जि लः वःगु खः, आः जितः याउँसे च्वन। हिति लः मवः, हितिया उत गुलि दुःख हितिया, हितिया नं दुःख मजू ला? हितिया साप दुःख लः मवः ला। आः थन ला झीथाय् गुलि हिति दु स्व, लः मवः हिति त गुलि गुलि का। आः स्वस्वथाय् हिति लः मवः, आः व हितितय् गुथु, हितिया ला लः वये माःगु खः। हितिया ला लः आंकन मखु। खः ला, आंकन खः ला, मखु, अन हे खः, अन देश स्व। हितिया ला लः मवः ला तसकं दुःख जुइगु। आः थाय् थासय् हितित ला उखें जुल, लः मवल। अले व हितिथाय् लः वय्के धकाः मनूतय्सं यक्वस्यां स्वः जुयाच्वनी। व लः नां दुने स्यनाच्वन, नां नं मला पनाच्वनीगु जुयाच्वन। अले अन दुने चाहिँ नागत दइच्वनी दुने खः हिति। व अय्‌जुयाः ला नागतय्सं सफा याइ जुयाच्वनी दुने हिति दुने। अन नां चाहिँ मला झी ला गन गन थ्यंक जुइ नि, उके मुख्य मुहान जुयाच्वंगु थाय् गन गन जुइ नि, तर अन दुने चाहिँ नागत अय् जुयाच्वनी जुइ नि। व लखय् दुने नागत सर सर जुयाः इमिसं दक्व नांत इया इया हयाः सफा याइ जुयाच्वन का। व ला जि ला अन क्वय् बालाजी वंथाय् अन छगू हिति दु। अन छरा हिति धाइगु। छरा हिति, अन छरा हिति न्हापा न्हापा यक्व हे मनूत म्वःल्हू वनीगु का। अले अन म्वःल्हू वनाच्वनी, अन म्वःल्हुइ दक्वस्यां म्वःल्हुइ, अले लः चरर वइच्वनी। अले साँझपट्टि जि नं म्वःल्हुइ धकाः छकः वना। म्वःल्हुइ धकाः वना, अले लः हे मवः। तुरुरुरु लः ला चिकिचा धाः। गय् हो सफा व लः धारर हाइच्वनी धाः, लः हे मवः। उखुन्हु दिनय् गय् लः मवः धयाच्वन। आः ला मैले बा लः चिकिचा धाः, हानं लः हे मवइबलय् ला स्वयाः जि ला का धकाः साबुन सिबुन थाय् धकाः, जि साबुन सिबुन थाय् धकाः वना। लः वना ला म्वःल्हुयां ला का। व अन नानी दक्व, नानी दक्व म्हय् म्हि लावल। भारत ए गय् नां वः थ्व धकाः जि ला म्वःल्हुइ च्वनाम्हय्‌सिया ठ्याक्क थाहां वयाः स्वयां ला का अन नागराजां अय् याइ जुल, नागतय्‌सं, सर्पतय्‌सं। अन ला व दक्व इया इया वं ला स्वार स्वार भचा साँझबलि स्वार स्वार दक्व इया इया व अयो नां दक्व छ्वयाच्वनी च्वनी। स्वार ग्यानाः छुति स्वयाच्वना का। अले व सफा जुइक लः छ्वया, अले हानं लिपा ला अन स्वयाच्वंच्वं ला, व ला अन लः ला सफा जुया लः ला घ्वार्र न्ह्याना वल। लः ला, आ, मलुइ ला, मलुइ ला का। हानं थःके बाकि जुइ नि ना। चाछि दक्व हे बाकि जुइ नि, का चाछि बाकि जुइ नि, का छु याये का मलुइमा। अले हानं क्वहां वना, आः ला मन्त थें च्वन बा, एक बांलाक स्वयां ला मन्त थें च्वन बा धकाः। अले क्वहां वना हानं तिसकं व दक्व चाइचिया, मलुसे। ग्याना मलु बांलाक मलुसे थाहां वया। अले न्हिं न्हिं अय् याइ जुयाच्वन नि। अले जिं मेपिन्त न्यना स्वयां ला अन ला नागं बरोबर सफा याः खनी अन धकाः। नागतय्सं सफा याइ जुयाच्वन। हिति सफा याइ जुयाच्वन। आः ला व हिति नं मन्त, अन हिति ला दनि, नां जक हिति दनि, मला छेँय् छेँय् जुल। सारा थथे छेँय् छेँय् जुल। आः हिति थें लः मवल ला, अन छु धाये? दुःख जुइ ला, समस्या जुइ। व जुजुं नं अथे थ्यंगु नां स्यनाच्वंगु नां हे सफा जुयावल धकाः कन। लः वल। अले हिति नवाना लः, राजां ला मस्यू। सन्ध्या तर्पण सिधयाः कन्हय् खुन्हु जुल। हानं कन्हय् खुन्हु मेथाय् वने धकाः जुल, सिमा ग्वारा जुल च्वन। अले सिमा ला सीन, मला। हानं लँय् च्वंगु व सिमायात छकः अन थियाः हालाः, अन हे छन्हु बास यानाच्वने माली धकाः च्वन। कन्हय् खुन्हु सुथय् न्हापा नं अय्क स्वःबलय् ला सिमा ला तसकं तम्मा जुयाः सिसाफल संयुक्त जुयाः हानं चाहिँ नि वं जरा कयाः हानं तम्मा जुयाः थाहां वयाच्वन। छु जू थ्व? वं ला मसिल, छु जू थ्व? न्ह्यः नं अय् जुल, आः थौं स्वयाः नं अथे जुल धकाः हां वं ब्राह्मणत स्वम्ह तापाकंनिसें वःगु खन। तापाकं छम्ह खुम्ह, छम्ह कांम्ह, छम्ह कुष्ठरोग जुयाच्वंम्ह स्वम्ह ब्राह्मणपिं नं वःगु खन। यानंनिसें वःगु खनाः छु यायेत वः हे ब्राह्मणपिं, छु यायेत वःगु धकाः धयाः खँ ल्हानाः स्वस्वं हे इमि तुति नं चुइ जुयावल। मिखां नं खने मदुम्हय्सियां नं मिखां नं खने दइवल। कुष्ठरोग जूम्हय्सिया कुष्ठरोग नं निवारण जुल। अले इपिं ब्राह्मणपिन्सं छु जुल गे धकाः न्यन। छपिं सु खः? देव ला सुं छपिं खः? जिमि ला थ्व शरीरय् रोग जुयाच्वंच्वंगु, छु जुयाः रोग निवारण जुल खः, छपिं सु धकाः न्यन। व जि रत्नध्वज धाइम्ह महाराज खः। इमि ला रत्नध्वज महाराजया व हे गुण न्यनाः, अयो पुण्यया धर्मात्मा धाःगु न्यनाः, दर्शन यात कि अय् जुइ धाःगु न्यनाः हे इपिं वयाः दर्शन याः वःगु जुयाच्वन। अले इमिसं खँ कन, ए, आः ला जि पुण्यात्मा जुल। अय् धाइ, पुण्यात्मा धाइ। पुण्यात्मा जुल, शरीरय् अयो जुइ धुंकल। जिं आःतक दान पारमिता पुरे जुइमाः धकाः जिं मयानानि, जिं चाःगु मखुनि, आः जि थन च्वना मजिल, आः भगवानया थासय् वनेमाल धकाः धया। अले विमल प्रभा धकाः धाइगु व चैत्य दय्‌कात, व विमल प्रभा चैत्ययात पुजा भावभक्ति यानाः वसपोल चैत्य राजायात सेवा यानाच्वंच्वं अन हे सिद्ध जुयाः वन। अय्‌सा चैत्ययात दर्शन यायेगु नं तसकं तःधं चैत्य धयागु दर्शन यायेगु। न्हापा न्हापा यक्व हे चैत्य दु का। थन वंसा झी न्ह्याथाय् वंसां नं यक्व हे। झीगु देशय् ला थन स्वयम्भुइ जक चैत्य खं, उकी उकी चैत्य खं। इन्डियाय् नं यक्व हे चैत्य दु, मला। अन थाय् थासय् अन नं चैत्य दु। श्रीलंकाय् वंसा श्रीलंकाय् किसिम किसिम चैत्य। बर्माय् वंसा ला झन हे चैत्य। देशय् चैत्य थें दु। बर्माय् नं चाःहिला स्वयेमाः। बर्माय् ला चैत्य चैत्य तसकं भगवान बुद्धया धर्मय् यक्व हे न्ह्यज्यानाच्वंगु थाय् तसकं तःधं बर्माय् चाःहिलेमाः। अन यक्व हे बानी बाकि दनि का बर्माय्। गुलि जक इमिसं भगवानयात मानय् यानाच्वंगु थाय् खः। बर्माय् यक्व हे चैत्य, गुलि जक चैत्य दु का। चैत्य यक्व दु। चैत्ययात सेवा यानाच्वनेमाः। चैत्ययात सेवा यानाच्वंच्वं झीत नं अथे प्राप्त जुइ। धर्म ज्ञान पुण्य प्राप्त जुइ। भो काश्यप भिक्षु धकं श्री भगवान आज्ञा दय्‌कल, हे काश्यप भिक्षु, थ्व तेयक्कारसं ग्वम्ह मनुष्यनं जुलसां नं मां बौयात द्रोह याये मत्यः, दुशील नाम भिक्षुं नं दुःख सिया वनी थें धकं हनं ग्वम्ह मनुष्यनं सेवा स्यनाच्वनागु चैत्य जीर्णोद्धार यात। वम्ह मनुष्यनं माझी उद्धार जुयावन। रत्नध्वज राजा धाय्‌काव अयोध्या नगरया स्वामी जुयाव च्वन। अथेनं भक्तिपूर्वकनं उद्धार जुयावने दइ धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव शिष्यगणपनि सकलस्यानं मनसं हर्षमान यानाव बिन्ति यात, हे गुरु, हे नाथ, आव तिनि जिपनि सकस्यानं मन सन्तोष जुल धकं चैत्य जीर्णोद्धार यानागु महातःधन खः, पदार्थ खः धकं भालपाव श्री भगवानया चरणकमलसं भ्वकपुयाः ब्यला कयाव थःथः आसन तुं लिहां वंगु जुल। इति श्री विचिकनिकाय वदाने रत्नध्वज नाम उदारखष्टमोऽध्याय समाप्तं। शुभम्। रत्नध्वज राजायागु खँ थन हे तुं क्वचाःगु या थन तक कनाच्वंगु जुल। रत्नध्वज महाराजां गय् तःधंगु पुण्य लात धाःबलय् चैत्ययात सेवा याःगु, चैत्ययात पुजा भावभक्ति याःगु, चैत्ययात गु खः सेवा पुजा भावभक्ति सरसफा गु झीसं यानाच्वनागु खः, व याःगु उकिया पुण्य मलाइ मखु, फल मलाइ मखु। मां वइत द्वहं यानाः यक्व बाकः लाक्क च्वामक हया मखु ला? अय् जुल धायेवं वयात नं व हे दुसिलं भिसुं नं गय् याःगु खः, अथे हे पाय् जुइ। अय्‌जुया याये मत्यः, मत्यःगु ज्या याये मत्यः, तुरुन्तय् फल पाय् जू। मखु ला? आःया आः फल पाय् जुइगु धाःबलय् आःया आः फल पाय् जुइ, हानं लिपाया जन्मय् छकः नं फल पाय् जुइ। निकः निकः, निगू निगू फल पाय् जुइ। झीसं आः छु यानाच्वनागु धाःबलय् झी भगवान बुद्धयागु चैत्ययागु व्रत कयाच्वना। चैत्ययात स्वयम्भू भगवानयात झीसं अर्घ यानाः, पुजा यानाः, भावभक्ति यानाः यानाच्वनाच्वंगु उकिया पुण्यं नं झीत मलाइ धइगु ला धन्दा कायेमाः। अवश्य अवश्य लाइ। शंका तयेमाःगु झीसं। अमिताभ भगवान गय् च्वं, त्वइ ह्याउँसे च्वंम्ह, झीसं अर्घ यानाच्वंगु ह्याउँसे च्वंम्ह भगवान अमिताभ ल्हाःनिपां ठ्याक्क ध्यान मुद्राय् च्वनाच्वंम्ह, मयूर गाय् च्वंम्ह धकाः मयूर छिं तयातःगु दु। अन झीसं अर्घ याःगु जुल का, व स्वयम्भू का। ला, अमिताभ। अन लिक्क चाहिँ तारा का, वाउँम्ह तारा द्यः। न्ह्यागु नं भय तरे जुइम्ह। न्ह्याथे न्ह्यागु नं तरे यायेत तुति छपा यक्व तयाः आलिपदय् च्वनाच्वंम्ह, व तुति गु छु यानाच्वंम्ह धाःबलय् तारे मां शरण धायेव ट्याप्प ज्वनाः ल्हाः झीत थथे यानाः वरदान बियाः ल्हाः बियाच्वनाच्वंम्ह झीत कायेत। ट्याप्प ज्वनेत कायेत। यानाः तारा द्यः व, अले उखे बसिंगा धकाः गाः छाः दु नि। मला, गाःयाथाय् न्ह्यःने चाय्‌कः ला, वा, आः जि थन च्वंच्वं छिमित चाय्‌कः। अन गाः छाः दु, अन अमोघसिद्धि वाहन वाउँम्ह नागं कुइकातःगु दु, न्हय्‌म्ह नाग दु, अन ठ्याक्क अन कुइकातःगु दु। दक्व रोग निवारण जुइगु अन द्यः तयातःगु दु, भैषज्य तथागत धकाः। व अमोघसिद्धिया च्वय्। अले अभय मुद्रा धकाः ठ्याक्क वरदान ग्यायेम्ह। न्ह्याबलें सुथें न्ह्यागु छु खनाः नं ग्यायेम्ह धकाः। छाय् ग्यायेम्ह ले धाःबलय् झीसं मखु याये माल पहिला। मखु मयाःम्ह छुखें नं ग्यायेम्ह। सत्य च्वनेमाल, छुखें नं ग्यायेम्ह धकाः धाइ। अले अभय मुद्रा अन वनाः न्हय्‌वः मिखा दुम्ह तारा, मिखा निवः, छ्यनय् छवः, ल्हातय् निपालय् निवः, तुति निपालय् निवः, न्हय्‌वः मिखा दुम्ह तारा, व छुम्ह तारा दु। ध्यान मुद्राय् च्वनाच्वंम्ह। वसपोलं ध्यान यानाः मिखां कनाः स्वयाः ज्या यात धाःसा गुबलें मिस्टेक जुइ मखु। न्ह्याबलें झीसं बिचाः यानाः विमर्श यानाः स्वयाः ज्या या। न्ह्यःने अले वज्रथाय् वइ मला, वज्रथाय् न्ह्यःने अक्षोभ्य भगवान व छुम्ह ल्हातुति फुलिं ठ्याक्क क्वय् थियाच्वनाच्वंम्ह, अन व छुम्ह भगवान, व भगवानयात नं पुजा भावभक्ति यानाच्वनाच्वंगु जुल। पृथ्वी मण्डलय् थियाच्वंगु स्वर्ग नं नरक नं थन हे। स्वर्ग गन धाःबलय् झीगु छेँय् मखु ला स्वर्ग। थ्व हे पृथ्वी मण्डलय् मखु ला। स्वर्ग धाःगु नं छेँय् हे, नरक धाःगु नं छेँय् हे। छेँय् हे स्वर्ग, छेँय् हे नरक। छेँय् ल्वाना ख्याना हल्ला दाया नरकय् च्वने थें जुल दल, थ्व छेँय् च्वने हे मास्ति मवः धकाः हाली नि मला। छेँय् हे नरक, छेँय् हे स्वर्ग, गय् आनन्द ज्यू छेँय् आनन्द, मचा खाचा काय् बिम्यासा धाःधाःगु ज्या यानाबियाच्वन आनन्द जुल, नयेगु त्वनेगु नं आनन्द, फुक्कं आनन्द। स्वर्ग समानं छेँ, स्वर्ग नरक समानं छेँ। थ्व हे पृथ्वी मण्डलय् थन हे आः झीसं भोग यानाच्वनाच्वंगु। सारा जगतयात उद्धार यायेत अय् च्वनाच्वंगु भगवानपिन्सं ज्ञान बियाच्वन। आः थ्व ला छिमित छकू छकू जक कना यात, थुकी ज्ञान ला यक्व दु। व भगवानपिं हे ज्ञान, खालि व मूर्ति क्यनातःगु मूर्ति जक थें जक खः। व भगवानपिं हे ज्ञान, व भगवानपिं हे। अले वया लिक्कसं त्वइसे च्वंम्ह भगवान वैरोचन मुख्यम्ह। मेमेगु चैत्यखय् प्यम्ह जक भगवान दइ। थन चाहिँ न्याम्ह तयातःगु क्यनातःगु त्वइसे च्वंम्ह धर्मचक्र मुद्राय् च्वनाच्वंम्ह। धर्मचक्र मुद्रा धइगु धर्मया चक्र चाःहिकाः च्वनाच्वंम्ह ला, ज्ञानया खँ कनाच्वनाच्वंम्ह, सारा जगतया संसारया ब्रह्माण्डया खँ कनाच्वनाच्वंम्ह। अय् मुद्राय् च्वनाच्वंम्ह धर्मचक्र मुद्रा। भगवानया नं धर्मचक्र चाःहिकी, सरर धर्मचक्र चाःहिकी, अले सारा मनूतय् नुगलय् दुने च्वंगु राग द्वेष मोह दक्व मदय्‌की, राग द्वेष मोह अयो छु वयाच्वंगु स्यायेगु पालेगु अयो दक्व दुनंनिसें वइगु अयो मदय्‌काः अले ज्ञान कनी। अले ज्ञान कन्हु न्यनी। दुने राग द्वेष मोह मन्त कि ला खँ न्यनी नि। नयेपित्याःम्हस्यां खँ न्यनी ला? नये मास्ति वइ त, नये धकाः या, नयेपित्यां च्वंगु। नये जक मास्ति वइ, नये जक मास्ति वइ, गन खँ न्यनी? नये मास्ति वइ। खँ हे न्यनी मखु। नये जक मास्ति वइ। प्वाः जाय्‌क नकाः छकः खँ कने धायेवं खँ न्यनी, प्वाः जाय्‌क नकने धायेवं। खँ नं न्यंकेमाः, नयेकाः। भगवान बुद्ध व वैरोचन भगवानं धर्मचक्र चाःहिकाः सकसितं जयमंगल याइगु कारण हो। नारायण द्यवं सुदर्शन चक्र चाःहिकी, मला, भगवान द्यवं धर्मचक्र चाःहिकी। नारायण द्यवं सुदर्शन चक्र चाःहिकाः छु याइ? दुष्टतय्‌त स्याइ। दुष्ट धाइपिं राक्षस, मला, मखु ज्या याइपिं, मभिंपिं, अय्‌पिन्त छट्टु चक्रं कय्‌कल कि ला चट राक्षस, गय् गय्‌पिं राक्षस सी। राक्षस चाहिँ भगवान बुद्धं चाहिँ नि स्याये म्वाः, छाय् स्याये स्याः हो, मला। दुष्ट ज्या तं व ल्हाय्‌नं मुइके ला जिं, दाये ला जिं, स्याये ला जिं, पाले ला धकाः स्याये माल। उइत ज्ञान गुण बुद्धि बिल कि ला व भिं ज्या वल कि ला स्याये म्वाः, मला। राक्षसयात नं स्याये म्वाः, सुयातं नं स्याये म्वाः। उइत ज्ञानी याये फय्‌केमाः, नुगलय् दुने च्वंगु राक्षसत भावनात मदय्‌का छ्वये माल, दुष्ट भावना मदय्‌का छ्वये माल, अमित स्याये हे म्वाः, इपिं ज्ञानी हे जुइ। अले अनं चाःहिल कि मामकी तारा, मामकी हे झीसं तारा द्यः, मासुम तारा। मामकी पुजा याये रे, मला। मामकी तारा अमृत वरदान यानाच्वंगु, अमृत। मेपिसं जक मस्यू का, स्यूपिसं ला अमृत का, थ्व दक्व चिजय् अमृत का, थ्व संसारय् अमृत का, थ्व फुक्कय् अमृत धकाः यो अमृत हे प्रदान यानाच्वंम्ह। अले अनं वया मासुम भगवान थन न्ह्यःने, मासुम भगवान रत्नसम्भव, रत्नयो झीत प्रदान यानाच्वंम्ह, वरमुद्रा बियाच्वंम्ह, वरमुद्रा बियाच्वंम्ह रत्नसम्भव भगवान। अनं लिपा याउँम्ह तारा। सारा दया माया करुणा तयाच्वंम्ह, दया माया करुणा तइम्ह अथें आसे आफै उत्पन्न जुयाच्वनी भगवानयो। करुणा ति, दया ति धाये म्वाः, आफै आफै। लः वा वइ, लः वइ, मला। झीत लः माल धकाः झी हालाच्वने माल। छिमित माःसा का, लः का धकाः लः ला ख्वार्र वइ नि, मखु ला। लः वइ, लः नं मांमांपिसं लः खुरु, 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 खुरु काइ। लः थें न्याः। लः न्ह्याना वनी, खुसि न्ह्याना वनी, मांमांपिसं लः काइ, मखु ला। व वनी, वनाच्वनी, वनाच्वनी। निरन्तर बगय् जुयाच्वनी। दया माया करुणा निरन्तर बगय् का। अयो स्वयम्भू भगवानया छिमिसं थौं सेवा यानाच्वन, व्रत कयाच्वन, पुण्य मलाइ धइगु धन्दा मरु, रोग दइ मखु, छुं अयो चिज मरु। अले छकः जक पलाः जक तये मात्रं तःधंगु अयो थासय् व्रत च्वना, धर्म याना, बाखं न्यना, थ्व झीसं पुण्य कमाय् याना। आः झीसं अयो बिचाः याये। आः थौं त थ्व बाखं दक्वं क्वचाय्‌काः भगवानया चैत्य व्रतया बारे आः कने मेगु कनेगु जुल। थन गुलि नं झीत ग्वाहालि यानाच्वनाच्वंपिं, सहयोग यानाच्वनाच्वंपिं सकसितं धन्यवाद, साधुवाद। थन आः जिं थन ब्वना हये, थौं नं ग्वाहालि याःपिं छम्ह निम्ह दु। व मनूतय्‌त नं जय जुइमा, मंगल जुइमा। व मनूत थन ग्वाहालि याःपिं न्हिन्हि ग्वाहालि यानाच्वंपिं धर्म शाक्य वम्बाह दसनारां जुयाच्वंगु वम्बाहलय् च्वंम्ह धर्म शाक्य नामं ग्वाहालि याःगु जुल। दसनारां नानीशोभा, सीतापाइला, मंगल महर्जन, सानमाया महर्जन, माइला महर्जन, देवलाल महर्जन, स्वप्नकृष्ण महर्जन, जगदीश मान, पचली भैरव रेस्टुरेन्ट च्वंम्हस्यां ग्वाहालि याःगु थौं। नानी मेजु महर्जन, पूर्ण महर्जन, दल्लु गायत्री ताम्राकार, बर्दिना विक्रम मानसिंह, चिनिया देवी शाक्य, चन्द्रमुनि तुलाधर, सन्तुमाया प्रधान, सानुकाजी महर्जन, नागेश खड्गी, विक्रम बहादुर खड्गी, मेम्ह लक्ष्मी श्रेष्ठ, सुन्दार च्वंम्ह बिन्दु कुमार श्रेष्ठ, अले व मरुम्हय्‌सिनं राजु झिमि सिंह खड्गी, अनं मधुरमान तुलाधर, उनकी श्याम मधुरमान तुलाधर मरुम्ह, मरुम्हय्‌सिया वया सुखावती भुवनय् बास लायेमा, श्याम महर्जन, धर्म पाछय् खुसिबुँ च्वंम्ह सकल तोखाय् च्वंपिं मनूतय्सं इमिसं ग्वाहालि याःगु चिज। थ्व ग्वाहालि याःपिं इमित छि छाय्धाःसा थ्व आः थुके एफएम रेडियो प्रत्यक्ष प्रसारण जुयाच्वंगु दु। व प्रत्यक्ष प्रसारण यात झीत ग्वाहालि यात। प्रत्यक्ष प्रसारणय् ग्वाहालि यानाच्वंपिं झी कीर्तिपुरया पासापिं, नेवाः एफएमपिन्त, सकल पासाभाइपिं, सकल परिवारपिन्त नं साधुवाद, थ्वपिंपिन्त नं दक्वसिनं साधुवाद, साधु, साधु, साधु। अले भादगाउँ टेलिभिजनय् थ्व झीत प्रसारण मखु, कन्हय् उन्हु सुथे 6 बजेनिसें 8, 7:30 थ्व गुलि दु व बिउ जुल का, 6 बजेनिसें बिउ जुल का, व ब्यूपिं फुक्कसित नं साधुवाद दु का, साधु, साधु। थुकियात ग्वाहालि याये धकाः भालकावं महासमिति, व महासमितियात नं हला, स्वयम्भू व्यवस्थापन संरक्षण महासमिति थन ल्यूने आः तयागु दु, वय्कलं वयात नं साधुवाद दु का, साधु, साधु। स्वयम्भू गुरुजुपिनि परिवार क्लब छगू दु का, वयात स्वयम्भू युवा परिवार थन च्वयातःगु दु का, ल्यूने हला। स्वयम्भू युवा परिवारपिं पासापिं थन फुक्कसित नं साधु, साधु का गुरुजुपिं हला। अले थन भक्तिपिं पासापिं सकसितं साधु, साधु, साधु। सकसियां जयमंगल जुइमा, रोग मदयेमा, बाखं न्यंपिनि, बाखं व्रत च्वंपिनि, प्रत्यक्ष प्रसारणय् बाखं न्यंपिं, प्रत्यक्ष प्रसारण स्वयाः बाखं न्यनाच्वंपिं, इपिं सकसित नं स्वयम्भू भगवान हारती मातां नं रक्षा यायेमा, सकसियां जयमंगल जुइमा, रोग मदयेमा, न्यंपिनि सकसियां नं छेँय् च्वंपिनि परिवार सकसियां रोग मदयेमा, दुःख मदयेमा, मन तन कार्य याकनं हे परिपूर्ण जुइमा, थुकिया पुण्यद्वारा जगत संसार सत्त्व प्राणी उद्धार जुइमा। कामना यासें पुण्यानुमोदन छकः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। ॐ वज्रसत्त्व समय मनोपालय वज्रसत्त्वेन प्रतिष्ठितो दृढो मे भव, सुदृढो मे भव, सुपश्यो मे भव, अनुरक्तो मे भव, सर्वसिद्धि मे प्रयच्छ, सर्वकर्म सुचम्यंचि श्रियं कुरुं। ह ह ह। भो भगवान सर्व तथागत वज्र मा मे मुञ्च वज्री भव महासमय सत्तु आ।